मनोकामना पूरी करी धूणाळो धणी अंदर भंडार भरी। तार जे माइक लगा दो आने। बाबो निरंजन आविया रे ऋषियां जपिया जाप। सोलंकियां ने बचन दियो बठे नाथ निरंजन आप। 16 रे जात सोलंकियां रे निज पकड़ो थे नेम। मद मीठी मत लेवजो भाई आछो निभावो नेम। आछो निभावो नेम, आ राखीजो या कड़ी। ओ कुट बचन मत बोल, दिन दिन बढ़सी मान। बाबे निरंजन बचन दियो, बाबे सोलंकियां ने आ। तो एक समय री बात होती से ना। हाँ सा। कोलाई तहसील रे मांयने सोलंकियां री ढाणी। अरे। और सोलंकियां री ढाणी रा माधव जी नाम रा सोलंकी। हाँ सा। 16 ढाणियां रो बसीवान। अरे। और माधव सिंह जी रे गोमन सिंह जी एक ही संतान हा। अरे। और गोमन सिंह जी रे औलाद ही कोनी, निपुत्रा। हाँ सा। तो मन में विचार करियो। हाँ सा। के गांव रा लोग होता नी, जिका निपुत्रा देखपणा, कोई मुंडो ही देखणो चावता कोनी, क्यों हुगन मोळा होता। हाँ, सुगन मोळा हुए है। ठाकरां ने कहता, ठाकरां, दिन बजी री, दिनों के टेम आया करो या दोपहर टेम में, बाकी सुबह सुबह टेम में मांयने ना मिलिया करो, क्यों हुगन मोळा हुए थारा। हाँ। माधव सिंह जी ने बात दोरी लागी, मन में विचार करियो रे, भगवान अगर द्वारका रो नाथ है तो बिल जरूर आपां पैदल यात्रा करां। अरे। भाई भगवान द्वारका रो नाथ पीपे जी महाराज ने मिलिया। हाँ। जणे द्वारका में पीपा खाड़ी होगी। अरे। अजमाल जी महाराज ने मिलिया, जण बाबा रामदेव जी रे रूप रे मांयने भगवान गढ़ रुणिचे रे मांयने अवतार लियो है। लियो है। तो जिसी प्रकार हाँ। ए भगवान द्वारका रा नाथ अठे सोलंकियां री ढाणी रे मांयने निरंजन नाथ बाबे रे रूप रे मांयने भभूता सिद्ध दादे रे रूप रे मांयने अवतार लियो है। लियो है। हाँ। तो कई दिनों माधव सिंह जी पैदल रवाना हो गया। अरे। भगवान रा दर्शन करने वास्ते। हाँ। रस्ते में बेवता मन में विचार करियो, आपां रे गुरु धारणा करोड़ी है कोनी। हाँ। और नुगरो आदमी हो जिकरा दर्शन मोळा होया करे। मोळा, मोळा। कबीरदास जी महाराज कहे, नुगरो नर एक बुरो और पापी मिलो हजार। अरे। और एक नुगरे के शीश पर तो लख पापियां रो भार। नुगरो आदमी जे दिन घणो मिल जावे। ए खोटो। अरे, तो बीरा हुगन ही मोळा हुवे। मोळा, मोळा। रोटी काई ठा दिनू गेरी 8 पोर मिले कि ना मिले, कोई पक्का ही कोनी। दोरी मिले। इतो नुगरे रे मांयने करामात होवे। अरे। और नुगरो मिले जिके ना हो तो पापी आदमी मिल जावे जो वो तो आपरा कर्म करे। क्योंकि पापी आदमी बीरा कर्म है वो करी। अरे। लेकिन नुगरो आदमी जे सुबह सुबह मिल जाए नी भगतो जणे 8 पोर पहली रोटी को मिले नी। नुगरो माड़ो है। अरे, जद कबीरदास जी महाराज कहे, नुगरो नर एक बुरो और पापी मिलो हजार। अरे। और एक नुगरे के शीश पर तो लख पापियां रो। अरे। तो बी जगह देखो। हाँ। माधव सिंह जी भगवान द्वारकानाथ रा दर्शन करने वास्ते पैदल यात्रा में रवाना हो गया। हाँ। कई दिनों द्वारकापुरी भगवान रे दरबार में पधारिया। अरे। और पहुंचिया बठे जा अपणा भगवान रा दर्शन करिया। हाँ। और मन में विचार करियो, गुरु एड़ो करनो जिको आप तिरे दूसरों ने तारे। अरे। मैं तो या गुरु। अरे। है नहीं जण कान्या मान्या कुर्र, तू चेलो और हूँ कुर्र। अरे। हवाई को चादर नारेलिये फुर्र। हाँ। जको गुरु ही डूबे, चेला ही डूबे। डूबे। अरे। गुरु एड़ो करनो। हाँ। आप तिरे और दूसरा ने तारे। तारे। बे होया गुरु संसार मांयने सेना। हाँ। तो माधव सिंह जी भगवान द्वारकानाथ दर्शन कर पणा। हाँ। और द्वारकापुरी घाट रे ऊपर फिरे है तो बठे निर्जननाथ बाबो, शंकर भगवान री पार्टी चेला रे मांयने बाबो मिले है। अरे। माधव सिंह जी बाबे री सेवा रे मांयने लाग जावे। हाँ सा। कई दिन निर्जननाथ बाबे पलक उघाड़ी, पूछ्यो, म्यादल कांई इंछा है? हाँ, बता दे भाई थारे मन री। अरे, तो कह्यो बाबा इंछा तो कांई है, बाकी एक ही बेटो है, री संतान है। हाँ, संतान कोनी, घर खाली है बाबा। और गांव रा लोग है जिका मुंडो देखणो चावे कोनी, ईं वास्ते बाबा मेणो भांग दो। हाँ। कदे म्हारे धरती रे मांयने थे आवला, थारा पगलिया म्हारे ढाणी रे मांयने मंडेला। अरे। तो बिल जरूर बाबा वंश रो उजागर होवेला। हाँ। आ भभूता सिद्ध दादे री कथा है जिकी खेमदास जी कामड़ जात रा मेघवाळ बाबे रा रिखिया। हाँ। देहात रे कने कोलाई तहसील में मोडियो गांव है। हाँ। खेमदास जी कामड़ है जिका री कथी है आ दादे री जलम कथा। अच्छा। क्यांकि जाति रो कारण है नहीं, सिमरे जिका रो है साईं। साईं। सिमर सिमर नर निर्भय होया, जण देव दर्श्या घट माई। माई। हाँ। सिमर सिमर नर देव दर्श्या घट माई। भगवान कहे जाति रो कारण है नहीं, सिमरे जिका रो है साईं। देवता और भगवान सिमरे नी जिका रा है। कोई जात पात नहीं है, लेकिन नखत बना रे दादे भभूता सिद्ध दादे री आ जलम कथा जिकी है। अरे। आ खेमदास जी कामड़ री बणावड़ी है सरना। हाँ। सिंध रे मायने मजदूरी करने गया, वीं टेम रे मायने आ कथा सिंध में बैठा बैठा बणाई। अरे। तो जद कांई बाबो बठूं वचन दे दे और कांई माधव सिंह जी पाछा आ जावे सोलंखिया री ढाणी। हाँ। और अठीने भादवे रो महीनो आवे। हाँ। निर्जननाथ बाबो कमंडल झोली उठा पणा किसी प्रकार से रवाना हुए। अरे। हाँ, कांई कवि कल्पना करे और कांई पाता बण जावे। बण जावे। हाँ। ओ दिखण दरा सूं हे आयो रे जोगीसर। अरे बाबो उतरे दरा ने जोगी जाग रही। अरे दिखण दरा सूं आयो जोगीसर। अरे उतरे दरा ने बाबो जाग रही। अरे चौमासे रो आयो रे जोगीसर। ए भाई दियो। अरे चौमासे रो, अरे आयो रे जोगीसर बाबो, आयो रे जोगीसर रे बाबो। अरे उतरे दरा ने जाग रे, अरे मगरियो रे जावणो रे मारे। अरे बाबा सिद्धर बना री जाणी जाणियो। अरे के जड़ रूप लगे सुहावणा। अरे जूना रे जोगी, अरे झर झर कंठा रे बाबा, झर झर कंठा रे बाबा। थारा पैरण बगी वोड़ा बेत रही। अरे सुन मेरे जोगी रमता आया। ओ जी रे बाबा मातड़ करियो या देश रही। अरे। करियो रली जावणो रे। ए जी जावणो। बोलो बाबूदास सिद्ध महाराज की जय हो। देखो बाबूदास सिद्ध दादे री जलम कथा है। हाँ। विराजमान है जिकर नेम तो लेवड़ो है, जय बोलण आलो जण तो बोलिया मती ना आज आज वास्ते। और नेम नहीं लेवड़ो है नी, जो तन मन हूँ दादा री कथा और कथा रे मांयने जयकारो लगावता रहे, बड़े भाव हूँ ठा पड़े लगे वास्ते में बाबूदास सिद्ध धरती माथे सिद्धि पुरुष रो अवतार होड़ो है। और जितना भी आपरी मारवाड़ी धरती ऊपर जितना ही लोक देवता होया, जितना ही भोमिया भोपाल होया, जितना देवी देवता होया, और जितना संत और महात्मा होया, जितना भगवान रा भक्त होया, जिका ई धरती रे ऊपर सगळा करोड़ ही करोड़ होया है। क्योंकि आपरी धरती ने निमण करने वास्ते बाहर वाला देशां रा लोग आवे। विदेशों आवे लोग। कारण के ऊंडा नीर उण देश रा थोथा थळवट देश, और जठे रमगी है जोगणिया बठे निव निव जाय नरेश। नरेश। 52 भैरू और 64 जोगियों रो अखाड़ो लागे तो आपरी धरती रे मायने लागे भक्तों। और बीरे मांयने जितना भी देवता है, बे सगळा आज आपरी धरती रे ऊपर बड़ो अजर और अमर नाम है बांरो। हाँ। जद मादल सिंह जी दिखण धरा सूं आयो जोगीसर उतर धरा ने जाय। हाँ। और चौमासे रो आयो जोगीसर भर भादरिये रो वास। भादवे रो महीनो। हाँ। निर्धन नाथ बाबो कमंडल झोली ले अपणा रवाना हो गया। अरे। अब कई दिनों आपरी मगरे धरती मांयने होळकिया री ढाणी पहुंचे। हाँ। चिलको मिलको दिन होतो, मेह अंधारी रात होती। हाँ। दिन रो बदाण होतो। अरे। होळकिया ढाणी रा के बुजुर्ग आदमी आ जिका बैठा गवाड़ में हथाई करता। हाँ। निर्धन नाथ बाबे जार पूछ्यो, भाई किसो गांव है? हाँ। बैठोड़ा अगले के बाबा गांव तो होळकिया ढाणी बजे है, पण थे बाबा अण मेह अंधारी रात दिन रो बदाण किनूं आया हो? के म्हारे अठे मादल नाम रो चेलो है, द्वारका आया और गुरु धारणा करी। हाँ। और चेले ने मैं वचन दे दिया। अरे। कि जिके दिन मारवाड़ मगरे धरती रे मायने आऊंला, तो बिल जरूर थारे ढाणी रे मायने आऊंला। हमें बताओ नी मादल सिंह जी ढाणी मार्ग किसो जाए? हाँ। बैठोड़े के बाबा मार्ग तो पादरो ही जाए ही। हाँ। बाकी बिरखा बरसे है, बीजळी चमके है। अरे। और मगरे री धरती है बाबा, कदी पाणी रे बेंग रे हागे बुआ जावला, बाकी पगां फुर्ती राख्या। हाँ। बाबो के भाई देखो, वचन दिया बाद रे मांयने चाहे मेह आवे, चाहे आंधी आवे, बाकी वचन रा पूरा करना जरूरी है। क्यां के रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाही पर वचन ना जाई। म्हारा वचन नहीं जावणा चाहिए, बाकी हमें म्हारे चेले ने जांचण वास्ते जावणो जरूरी है। हाँ। तो बठूं रवाना हुए। अरे। निर्धन नाथ बाबो, मेह अंधारी रात होती। हाँ। दिन बजी री बेळा रे मांयने आपरी मारवाड़ी धरती में दुआरी री बेळा होया करे। हाँ। बाबूता सिद्ध रा माँ। अरे। खांधे नेजनो, हाथ में गूणियो ले अपणा और बाड़े रे मांयने गायां री दुआरी करने वास्ते जावे है। हाँ। टोकड़िया छोड़े गायां खानी। अरे। गायां दूध घांट है, घांट पावसे है। हाँ। और कईं जा अपणा और बाबा ढाणी अलख जगावे है, किसी प्रकार निर्धन नाथ बाबो जार हेलो करे और कईं बातां बण जावे। बण जावे सदा। हो मारग बिच में, अरे बाबा ढाणी रे न्यारी, अरे जोगीसर लियो विश्राम रे। अरे मारग बिच में ढाणी आई, अरे जोगीसर लियो विश्राम रे। अरे ठाडी रे बेळा दिनड़े रो चिलको, माता गायां री दुआरी करने जाय रे। अरे मगरियो रली आवणो रे। रोचीले को माता। अरे काया री दुआरी करने जाग रही। अरे मकरी और आवणो रे मारे। अरे सिदर बना री धणी धणियो। अरे खेजड़ रूख लागे सुहावणा। बोलो बाबूदास सिंह महाराज की जय हो। लारे बैठा जका जय बोले भलो, ये ना हो जब आगला दिखा ले। क्या के जय बोले जिका री हाजिरी लागे। सभा है, सभा में 4.5 प्रकार आदमी आया करे, मान प्यासी, तान प्यासी, राग प्यासी, खान प्यासी, शब्द प्यासी। आधे में आवे है तन मन धन सब तेरा, रे बाटा वाली चप्पल पलटूं मेरा। मेरा। फाटूड़ा जूत छोड़ र बुआ जावे, नुआ टाण होवे जिका पैर बुआ जावे। बो कई ताल उठे, 4 बजे आरती कर, मारी चप्पल, थारी चप्पल आऊ पार कर दी भाई। आओ। तो इण वास्ते सभा है, गुणी सभा होया करे, जनता जनार्दन होया करे, जय हो, जय हो, जय हो करती करती, हैं हो, हैं हो करनी हरू कर दे। सब काम जनता रा ही है, हैं? जे अगर प्रजा नहीं होतो तो राजा री कुण लाज राखतो, और अगर राजा नहीं होतो तो प्रजा री रक्षा कुण करतो? बस जितनी पैड़ी चढ़नो है, बितनी पैड़ी पाछो उतरनो है, आ देख लो। तो बी जगह भभूता सिद्ध रा माँ खांधे नेजनो, हाथ में गुणियो ले परा गायां कानी टोगड़िया छोड़िया। हाँ। गायां दूध घांटा घांट पावसी है। हाँ। अर अठीने बाबो ढाणी में प्रवेश होया, हेलो करियो, कोई माई बाई हुए तो बारे आवे, रावळे साधु री सार लवे। अरे क्या बात, वाह भाई तार की गुरु कृपा ला, थाने नी नावड़ा। हाँ। अब सजा का तो गायां दूध पाव सुणी, का बाबे री आवाज सुणी। हाँ। पाछल फोर देखियो, बाबे रो डागमरियो भेख देखियो। अरे। छोटा मोटा टाबर देखे छाती फाड़ मरे जेड़ो ढंग। हाँ। एड़ो बाबे रो रूप करियोड़ो, जूना जोगी जर्जर कंथा पैरण भगवा भेख। अर सुन में जोगी रमता आया जठे मादल करियो आदेश। ढाणी में प्रवेश होया। हाँ। अलग जगह हेलो करियो। आवाज सुण पणी गायां रूप देख पणी बाबे रो चमक चमक दौड़नी शुरू होगी। हाँ सा, गायां जा खूंटा लिया। गायां जावे बाड़ा रे ऊपर कर खूंटा लिया। हाँ। भभूता सिद्ध रा माँ मन में विचार करियो रे, गायां कदी पग उठावती कोनी र आज चमक चमक दौड़े किया है। हाँ। पाछल फोर देख के बाबा, गाड़ी आते रुक जाओ तो थारे कोई एक्सप्रेस गाड़ी थोड़ी छूट गई। हाँ, थारे कोई बठिंडा वाली गाड़ी चूके जो बाबा, पछी आ जाऊंगा थोड़ा। अरे, थोड़ा रुक जाओ तो बाबा गाय दुआरी कर लेती, टोगड़ियां दूध चुंगा देती। हाँ। और दूध दुयोड़ो तो बाबा थाने चाय कर पा देवती। और जे थोड़ो टेम बाबा और रुक जावता। हाँ। और नहीं जण एड़ा फिरतोड़ा बाबा आवे जिका ने पेणो ना क्यों को पिए नहीं। अरे, केड़ा बोलिया दिन बदी रे टेम रा। अरे, ओ त्रिकाल समय रो होवे दिन बदी री एक प्रभात री बेळा रे मांयने आदमी बोले नी तो होच विचार बोलनो चाहिए। हाँ। क्योंकि बोली एक अनमोल है, जे कोई जाणे बोल। हाँ। बोली रे मांयने बहुत गुण है। एक तो बड़ो प्यारो बोले नी, जद खने बैठ रहे जिको कहे कि बेटा वो बोल बोल रे ठीक रहे। हाँ, थोड़ो और बोले ठीक रहे। हाँ। अरे एक खने बैठो, हाँ, उन्होंने माथो चाट बोक रे, जन कहे बेटा वो बोलो रे, जे तो ठीक रहे हमें। हाँ, वो तो नहीं बोलणो ही है। बोली एक अनमोल है, बोली बोले जण एक तो मिठास बण जावे, और एक बोली बोले जीभ उदन खारास बण जावे, जाणे कोई काळिंदर ना खायो है। हाँ। माथे में बटी रूप है बोलता ही। अरे। बिना विचारिया बंदा बोल मती, बोलिया पछे मरणो पड़े। पड़े। हाँ। इर वास्ते आ बोली है, बोली जीभ है नी जिके बड़ी मिठास है, क्योंकि जीभ रे मांयने निवण है। हाँ। जीभ है जिके निवण है, दांतों रे कलडाण है। हाँ। कलडा कलडा गया। राजा रावण कलडो 10 शीश 20 भुजा ही गया। हाँ। कंस हो तो कलडा गया। मुंडे माला 32 दांत है, धीरे धीरे जावे। हाँ। फर्क कईं कोनी है। नरम जीभ है, जली में तो हागे जावां तो ही हागे। नरमाई में नफो घणो, कड़वाई में कांटा। अरे। कड़वाई करी राजा रावण, जो राम जी कूट कूट काढ़िया मन रा आंटा। आंटा। हाँ। तो कलडाण में घणे की फायदो कोनी है। और कलडाण भूख घणा दिन राखोड़ी को रहे, थोड़ा दिन धाको दिखे। हाँ। तो बी जगह निर्जननाथ बाबो ढाणी में प्रवेश होयो, भभूता सिद्ध रा माँ कहो, पेणो पिए बाबा थाने। अरे। बाबे कहो, भाई पेणो तो म्हाने क्यों पी, पेणो तो थारी जावड़ी औलाद ने पी के। हाँ। कहो, बाबा, म्हारे औलाद तो है कोनी। बाबा ही। ढाणी में टाबर को निपूत रह बैठा है। हाँ। पण कहो, भाई देखो, त्रिकाळ समय में बच्चा निकलिया तो औलाद ही वेला और पेणा ही पियला। पियला। तो ए तो माँ रे मुंडे हूँ बच्चा निकल गया। अरे। औरत है, औरत है जो शक्ति रो रूप है। हाँ। लक्ष्मी रे रूप रे मायने घर रे मायने वे तो लुगाई होवे। हाँ। लक्ष्मी रूप रे मायने वे घर रे मायने की बापरोड़ो को, लेकिन बीरे पग फेरे हूँ भगवान की कृपा हो जावे। हाँ, लीला लेर हो जावे। अन धन रा भंडार भरी जावे। हाँ। और फूड़ लुगाई आ जावे घर में, बापरोड़ो नी कोई जातो रहे, काग पड़े और कुत्ता लड़े। पाटिया साफ कर दे। अरे, तो ईर वास्ते माँ रे मुंडो जका ए बचन होया है, ए बचन तो हम पूरा होई, ई ढाणी में रही नी जण के पेणा नाखतो। हाँ, पियला। पियला, इयां कर पणा बाबे ने रीस आई जको आपरा कमंडल झोली उठा पणा। हाँ, रवाना। काई रवाना हो जावे है। अरे। और भभूता सिद्ध दादे रे माँ कह्यो, पड़ जियो बाबा थां पर बीजळी रो पिए थाने बासक नाग। हाँ, नाग, हे बाबा। हाँ। एड़ो फिरतोड़ा बाबा आवे नी, जिको ने पेणो नाग पी जावे। हाँ। बाबे कह्यो, भाई, हमें ई ढाणी में माई रहे नी, जिके ने पेणो नाग पी। ये बचन तो हो गया के हम। हाँ। क्योंकि बा बेला भगवान री होया करे, किसी आधो दिन माया होवे, आधो दिन बारे होवे। हाँ। आप सगळा गुणीजन हो। भगवान हिरण्यकुश होतो, एक दुष्टाचारी नाम होतो। हाँ। अरे हिरण्यकुश होतो नी जिको कांकड़ रे मायने राम रो नाम को ठहरण दियो। हाँ। जिका नगरी रे मायने रेवता नी, जिका हिरण्यकुश हिरण्यकुश करता, बिन नगरी में रेवण देता? हाँ। अरे राम राम करता नी, जिकन का सूली दे देता, का फांसी, का नगरी निकाल देता। अब सर बी गांव रे मायने रेवता जिका ने हिरण्यकुश हिरण्यकुश करनो पड़तो। करनो पड़तो, क्योंकि इसी गांव का चौधरी, इसी गांव में रहना। हाँ। और ऊंट बिलाई लेगी तो हाँ जी, हाँ जी कहना। कहना, करां काई। अरे। तो बठे नगरी में रेवता हिरण्यकुश हिरण्यकुश करता, बाकी फिर भी नगरी रे मायने एक सिरियादे जात रा कुंभार नाम रा भगत होया। हाँ। और वे हिरण्यकुश रो नाम मिटायो और पाछो राम राम ने उजागर करियो। करियो। हाँ। अने जण स्कूल रे मायने सरना राम राम आ जागा हिरण्यकुश हिरण्यकुश हाँ, होतो। गुरुकुल में चालू करा दिया। अरे, तो बी जगह। हाँ। भगवान बठे देखो, सिरियादे जेड़ा भक्त होया, राम राम रो कीर्तन पाछो जागृत होयो। हाँ। जद बा परजा री पत राखी, राम राम ने उजागर राख्यो, जद सिरियादे जी भगत रो नाम अमर होयो। हाँ। और बी घर रे मायने पहला जेड़ा भगत या। पैदा होया। अरे। भला रे बुरा होत है, बिगड़ जात है वंश। वंश। हिरण्यकुश रे पहला जलम में उग्रसेन रे कंस। कंस। हाँ। अनीति से जात है राज, तेज और वंश। और तीनूं ताळा दे गया बे केरू? रावण। कंस। कंस। हाँ। अपन तो बस काई को करनो नी, अहंकार तो करनो ही कोनी, आपां कीं हां ही कोनी। आपां तो खाली इयां नाम हां। बाकी आपां एक मनुष्य जीवन में नाम मात्र हां। अरे। 10 शीशा 20 भुजा ही, कहाँ गए बलवान वो तीन पग धरती तोलनिया, ज्यांरी पड़ती हाक और नहीं था सामी बोलनिया। बोलनिया, निर्भय जो डोलनिया गया है अकेला, और 2 दिन की है जिंदगी, 2 दिन का है मेला। जिका तीन पग धरती रो माप कर देता। हाँ। 10 शीश 20 भुजा रा धणिया, बांने देखां नी, आपां लागां दायजे देवड़ा जी, आपां आवां काम हां। अरे। आपां क्यां में को आवां नी। हाँ। लेकिन आपां एक भरमा भरमी नी हां। हाँ। और बीरे मायने आपरो काम हगळो चाले। चाले। तो काई देखो बाबो बठो रवानो है। हाँ। इसी प्रकार रा कमंडल झोली उठावे और काई बातां बण जावे। बण जावे। अरे कमंडल झोली बाबे, हे लिया रे बगल में, अरे लिया रे बगल में रे। जय हो, जय हो, जय हो। अरे कमंडल झोली बाबे लिया रे बगल में रे, लिया रे बगल में रे, लिया रे बगल में रे। अरे जोगीसर दपटड़ा। अरे मकरियो रे रवि, आमनो रे रवि, जनमानी रे वो। अरे सिदर बनारी दुनिया। अरे खेजड़ रूख लगे, अरे स्वामणा रे राम, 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 राम। बोलिया सिद्ध महाराज की जय हो। गुरु निरंजन नाथ बाबे की जय हो। अब जिकी टेम मांयने सेना के कमंडल झोली बाबे लिया, बगल में जोगी झपटियोड़ो जाय। हाँ। रात अंधारी, मार्ग नहीं सूझे। रे। बाबो रवाना होया, रीसण होपणा जे ढाणियां रा के हमजदार भेळा होया। हाँ। हाथा जोड़ी करियो, बाबा रात रात ठहरो, थारी सेवा करां। हाँ, दिनों का जापरिया। बाबे कह्यो, भाई सेवा ओड़ी जेड़ी बात है, हूँ ही पगां फुर्ती राखूं नहीं, सेवा में हाँ। कमी कोन है। थोड़ी कमी री सेवा होणे में। हाँ, थोड़ी की कमी है। हाँ। पण हमें भाई रमता जोगी बेवता पाणी फूटरा लागे है। फूटरा लागे। हाँ। बाकी हमें ई ढाणी में रही तो ई माई रे मुंडे हूँ वचन ओड़ा है। हाँ। और ई ढाणी में रही जिके ने प्रेणो नाग पीसे। ठीक। हाँ। ढाणियां रा हगळा ही कह्यो, बाबा, जण वा आपरी ठीक है, क्यांकि मन में विचार करियो, आने हराप देर जावे, आपणे भळे देर जावे। हाँ, अरे तो क्यों कड़ू लाड़ो थोड़ी है। अरे, जण कह्यो, बाबा, बधो, हाँ। ए ऊजळा धोरा है, बेवो के। अठीने मादल सिंह जी और गोमल सिंह जी बाप बेटो दोनों खेत हूँ ढाणी आवता। हाँ। और ई ढाणी हूँ रीसण होपण निरंजननाथ बाबो जावता। अरे। तो हागणी मार्ग होतो, बीं मार्ग रे माथे बीजळी रो पड़को पड़े है। और कांई मादल सिंह जी बाबे रो रूप देखे। अरे। और कांई ओळखाण करे भई, ए बाबो बे है जिकी टेम हाँ। आपां द्वारका गया और गुरु धारणा करी। हाँ। और बे बाबो है। अरे। कांई देखो खना आवे, कांई मादल सिंह जी और गोमल सिंह जी बाप बेटो दोनों बाबे रा पग पकड़े, कांई बातां बण जावे। बण जावे सदा। ओ मादल जी रे बाबा, हे स्वामी रे मिलिया, मिलिया, अरे जोगीसर लियो विसराम। अरे मारग बिच में बाबो मिलिया। अरे बाबा जोगीसर लाग्या, अरे गोमंड लाग्या पाँव। अरे आज जोगीसर धाम पधारा। ए भाइयों। अरे आज जोगीसर म्हारे, अरे घरां रे पधारो बाबा, ढाणी में पधारो। अरे बाबा सेवा करां नर नार री। अरे मगरियो रैया बणो रे। अरे सिद्ध रे बनाई ढाणी ढाणी वो। अरे के जड़ रूख लागे सुहावणा। बोलो भभूता सिद्ध महाराज की जय हो। कलिया नाडी रे श्याम की जय हो। जय हो, तार जी लंबी आउण दो जय। हाँ। जय हो। तो बीं जगह अरे। मादल जी सामी मिलिया अर गोमंद लागे पांव। पांव। खने आया अर पूछ्यो, बाबा, इतो कांई मोड़ो होतो, आपां ढाणी में ठहर जावता। हाँ। बाबे पूछ के भाई, आपां री केड़ी ढाणी? आ लारली हण छोड़ रहे जकी। के बा ढाणी आपां री कोनी भाई। क्यां बाबा, कांई हो? के बठे एक औरत ऊभी है, आवे जिके ने प्रेणो नाग पावे है, चा पाणी तो पावे कोनी। अरे, चटिया पड़्या घरे आवड़े रे तो। अरे, ना कोई आव आदर लेवे। हाँ। बाकी हमें मादल भी आ बा ढाणी आपां री हुवे, चाहे दूसरे, बीं ढाणी में रही नी जिके ने प्रेणो नाग पीही। ठीक है बाबा, इयां कांई श्राप देवो हो? हाँ, इयां कांई आवता ही पछे। थारा वचन देवड़ा के ढाणी आऊं, के ढाणी जार आयो। हाँ। वचन निभार आयो। अरे। अर दो चार गाळां खार आयो, इयां पातरो थोड़ी आयो। हाँ, ये तो को आयो भाई। कह्यो बाबा, औरत कदी कह कोनी। हाँ। बाबो के हुगन मोळा है म्हारा। हाँ। हूँ थारे बसना में बांध्योड़ो ढाणी गयो जण गाळां पड़ी है। अरे। पण हमें ढाणी में रही जकन मादल बी ढाणी माने पेणो नाग पी। बा तो माई रे मुंडे में वचन निकळ गया। हाँ। अर हमें बी ढाणी में रही जकन पेणो नाग पी। अर बी ढाणी हमें म्हे नहीं हालां भाई। अरे। मादल सिंह जी और गोमल सिंह बाप बेटा पग पकड़िया काठा। हाँ। कह्यो बाबा राजा खुशी हालो तो बड़ी बढ़िया है। हाँ। और नहीं जणे थे हो एकला, म्हे बाप बेटो दो जणा। दो हां, उठार ले जावांला। खांदे माथे उखण ले जाओ बाबा। हाँ। बाबा ही मन में विचार करी, बेटो दो तो माटी रा ही पुरावे। पूरा, पूरा। रात रो टेम है। हाँ। नी होवे तो आने बचना में बांधां। हाँ। जण निर्जन नाथ बाबे बचन दीना, बिया आपरे हिंदू सनातन में सब रे लागू ही है। हाँ। ए बचन किसा, मद और मिट्टी, जिकर घर रे माने दारू नहीं होवेला, मिट्टी रो भक्षण नहीं होवेला। हाँ। बी घर रे माने सत्संग सफल हो जावेला, भगवान री भक्ति करेला तो बा सफल हो जावेला। हाँ। माळा मिणियो करेला तो वो भी सफल हो जावेला, देवी देवता री पूजा होवेला तो भी सफल हो जावेला। हो जावेला। हाँ। और जिकर घर रे माने आ दो चीज है नी तो बणी बणाई रोटी पुरसोड़ी थाळी को जीमण दे नी। हाँ। आठ पोर ताई पाछी थाळी ने ठोकर लाग जावे। अरे। भूखा बरड़ाट करता फिर बोक रे दिन उठे जण बॉक्सिंग बाजी हरू हुवे। हाँ। आथण ताई एक ही लड़े। और जिकर घर माने दो चीज रो परहेज है, वो घर आज भी सरग समान है सज्जनां, बठे देवता वास करे, बठे भगवान वास करे, बठे संत महात्मा वास करे, बठे आदमी इंसान पणो वास करे। हाँ। और जिकर घर माने आ दो चीज चाले है, बी घर माने हुकाई त्यों ना तो जीमण दे ना जीमे, और दुखी बाऊ पाड़ोसी हो जावे, गळी आला हगळा हो जावे। अरे। कह न कुम्हार समान आदमी आयो भलो, जायो। जायो भलो। हाँ। बढ़िया आदमी बूढ़िया केवता, और बूढ़िया री बात हाची है कि कुम्हार माणस ना तो केरी जलमे ना केरी घरे आवे। आवे। दो चीज रो नेम राखो तो ढाणी हालां, नी जण मादल ढाणी हालां कोनी। हाँ। मादल सिंह जी हाथ फेर के बाबा। बाबा स्याणा हो नी। स्याणा हो थे तो समझदार हो बाबा, थारा वचन माथे रे ऊपर राखां। हाँ। अर बिल जरूर थारे वचना ने निभावां। अरे। बाकी ढाणी हालणो पड़े। कह्यो बिल जरूर ढाणी हालां। हाँ। ढाणी रे मायने बड़ा कोनला। 20 पांवडा उरिया रेवांला, भळे वचन है, तू कहते काल ने ढाणी ले जार के हमें हालो घरे। हाँ, हाँ। हाँ, हमें ढाणी को हालां नी। अर दो चीज रो नेम राख्या नी, जण थे हो हिलदार लोग, एक अधो माया नाख, अर दूसरो खाक बाजरा जो हष्ट पकड़ा उठा थारा लकड़ा, हूँ है जगता धूणा कठी ने लियां फिरूं भाई। हाँ। दो चीज रो नेम राख्या पक्को। पक्को। बिल जरूर पक्को। जिकर वास्ते आज आ नखत बना दो अगरबत्ती धूप ध्यान करे, दो चीज हूँ बच्योड़ो है, चढ़ो तो भले चीनी रो ही कर दिया, दादो राजी हो जाए। हाँ। बाकी दो चीज रो नेम सज्जनां बड़े भाव राख्या। गौ ब्राह्मण किन्या आधी रात री टेम रे मायने हेलो करेला तो नखत बना दादो उत्तर देवे कोनी। नहीं देवेला तो काई। हाँ। देखो, बाबे ने मनावे पाछा ढाणी लावे, सोलंखिया ढाणी। हाँ। किसी प्रकार कवि कल्पना करे, काई हंकर बातां बण जावे। बण जावे। ओ मनाए जोगी ने, हे ढाणी पाछो लाया, लाया। अरे बहुत धूणो आज भी मौजूद है, बहुत धूणो आज मौजूद है, जिके जाकर निर्जन नाथ बाबा ने मना पणा लेर आया। 12 बरस ताई भी धूणे री तपस्या करोड़ी है। होळकिया ढाणी में कुण कुण केवड़ा हाथ ऊपर करिया देखां नी। निर्जन नाथ बाबा धूणे। मेन मूळ आ ई चीज है। अठूं बस काली नाडी जाओ, पर चार नाल जाओ, बस गड़ियाला गिरासर जाओ, पर कोलाई जी नावण करो और सफल है। पांच तीर्थ रो धाम है। हाँ। पांच तीर्थ एक हाथ है, नावण होए। 12 बरसां तक भी ढाणी रे मायने बाबे तपस्या करी है, बहुत धूणो आज भी मौजूद है। भगवान सूर्य नारायण की कृपा हूँ उदय होयो है। हाँ। बाकी रा धूणा चेतन करे, अग्नि चेतन करनी पड़े। लेकिन बठे भगवान ब्रह्मा विष्णु और महेश का जाप होया और भगवान द्वारका रो नाथ प्रकट होयो, सूर्य नारायण कृपा वो धूणो ऑटोमेटिक चेतन होयो। हाँ। कथा जी गलत है बात? सही है, सही है महाराज। बिल्कुल, हाँ। तो बी जगह मनाए जोगी ने ढाणी लाया, धूणो लगायो बिचे गवाड़। हाँ। 12-12 बरस तपियो जोगीसर, तपियो छठ 12 मास। 12 साल तक तपस्या करी, कां रे वास्ते करी? के पैणो नाग। हाँ। पैणो नाग अपरी धरती मायने पैदो होयो है। हाँ। पैणे नाग रो झाड़ो कोनी, नुगरो है, गुरु कोनी। ईरे मांयने नुगरा सुगरा दो हुवे। हाँ। नुगरो होई नी जिको चुपचाप मुंडो मांय घात्योड़ो बैठ रही, पग मेलता ही अंग्रेजी रो आठो बणा दे। अरे। और सुगरो हुवे नी जिको परिया बूझे रे खन्नू खर्राट करे के भाईड़ा हमके पग मेले नी, हावळ हो समझ रे। सावधान जी भाई। जणा आदमी चमके। अरे। अरे, अने खा जा तो बाकी खाणे रो जोग कोनी, क्यांकि रे 1.25 मण रो ताळो लागोड़ो। ताळो धणी लगावड़ो राखे। हाँ। नुगरा और सुगरा दो हुवे। नुगरो हुवे नी जिको मांय भेळो होपण और बे जे सुगरो हुवे जिको परियो खर्राट करे। फर्राट करे नी जण वो सावधान हो जाए, सावधान हो जाए भाई। हाँ। हमें पग मेलेला तो गेट का काट दूं लागे। हाँ। तो 12 बरसां तांई भी धूणे री और सेवा माधव सिंह जी और गोमत सिंह जी करी। अरे। 12 बरसां में बाबो अडीकिया, वे पैणो आ जावे। हाँ। पैणे रा दर्शन करना क्या वो शक्ति रे बचनां होड़ो है। अरे। मारिया मरे नी, बाढ़िया बड़े नी, झाड़ो जंतर मंतर लागे नी। हाँ। सिर्फ लागे है तो भभूता सिद्धादे री एक भभूति लागे है, तांती लागे। अरे। जे अगर कोई भगत टेम हूँ पोंचे, पिछवार साख बांध दे, तो पैणे नाग रा पिवड़ा जिका जीवदान दे पणा मिट जावे। हाँ। बैठा हो जावे। अरे। और ई धरती माथे पाछो घराला आस दे दे, पराई आस छोड़ दे, लेकिन दादो बीने ठीक कर दे। हाँ। नहीं जण पैणो पीड़ो हुरज किरण काढ़िया पर खत्म होणो पड़े। होणो पड़े। हाँ। जद केवे 12-12 बरस तपियो जोगीसर तपियो छठे 12 मास। हाँ। जठे खोदायो नाडियो बाबे ऊंडी लगाई गहरी नीम, एक गहरो नीम रो रूख लाग्यो। चौमासे री टेम होती, गायां बैठ्या करती। और माधव सिंह जी केयो देख मादळ, अठे गायां बैठी जिकी जागा पवित्र होया करे। हाँ। क्यां गौ माता में 33 कोटि रा देवी देवता वे वास करे। हाँ। और अठे ही दोनों चेतन कराला, अठे ही बैठ पणार भक्ति कराला। हाँ। मादळ जी बड़े भाव हूँ 12 बरसां तांई मादळ जी बाबे री सेवा करी, बाप बेटा दोनों तन मन धन हूँ। हाँ। और 12 बरसां बाबे पलक उघाड़ी और पूछियो मादळ कांई इच्छा है? के बाबा इच्छा तो कांई है, धन जमीन जायदाद घणी। हाँ, लीला लेर है। सब ठाठ है बाबा। हाँ। बाकी एक छोटी कमी है, एक ही बेटो है, संतान है कोनी। हाँ। गांव रा जका निपूतरा केवे मुंडो देखे कोनी। अरे। इर वास्ते बाबा दुनिया रो मैणो भांगणो है। और बाकी आया हो जण 12 बरसों बाबा थे प्रसन्न होया हो। हाँ। हाँ, इनकी इच्छा पूर्ति है, नहीं जण बाबा वाह ठीक है, धूणे री सेवा करां। अरे। यार थारी सेवा करां बाबा, गोलियां की कोनी। 12 बरसां हूँ निर्जननाथ बाबो प्रसन्न होया और बा भभूति दीनी, कांई भभूति देवे और कांई बातां बण जावे। बण जावे। हाँ। ओ मना। ले रे भभूति, हे दीनी रे जोगीसर, सर, सर। अरे दे दी रे मादल जी रे आखरी। अरे ले रे भभूति दीनी रे जोगीसर। अरे दे दी मादल जी रे आखरी। अरे पेलो लिपो तो भभूतो योसी। थोड़ी आवाज खोलो ताजी। हाँ। बोलो भभूता सिद्ध महाराज की। मॉनिटर बजाओ थोड़ा। बोले तुम्हारे श्याम की। ओ। थारे सिदर बना री ढाणी ढाणी वो। अरे खेजड़ रूख लागे सुहावणा। बोलो बाबूदास सिद्ध महाराज की, कड़िया नाडी रे श्याम की। अब सेना निर्जननाथ बाबे मादल सिंह जी ने 12 बरसों बचन दिया के देख मादल, मैं तो हां साधु संत, म्हारे कने का तो धूणे रे मांयने भभूति है, अर का तुम्बी है, अर तुम्बी रे मांयने है जळ। अर जय हो तार जी। और तुम्बी संतां कने होया करे है। हाँ। साधु संतां कने। आ तुम्बी गुरु गोरखनाथ जी महाराज री सिद्धि करोड़ी तुम्बी है। अरे। और ई तुम्बी रे मांयने 13 गुण है। हाँ सा। गुरु गोरखनाथ जी महाराज री सिद्धि करी तुम्बी, ते में 13 गुण है, भेदू बिना जाणे कुण। अरे। तुम्बी रे मांयने गुण है, बाकी तुम्बी रो भेद जाणे नी जिको जाण सके। हाँ। तुम्बी ते में 13 गुण, भेदू बिना जाणे कुण, तुम्बी बाबो जी केवावे। अरे, तुम्बी ठंडो। खने लेवड़ी होवे नी तुम्बी। हाँ। हाथ में जण के महाराज आ गया भाई। बाप जी आ गया। हाँ, अगस्त मुनि ऋषि होतो नी जिके कने आ तुम्बी होती। हाँ। अर तुम्बी रे जळ रो छांटो दीनो। अरे। रत्नाकर सागर कितो हिंद महासागर होतो हुका दियो। हाँ। तुम्बी ते में 13 गुण, भेदू बिना जाणे कुण, तुम्बी बाबो जी केवावे। हाँ। तुम्बी परदेसां घुमावे। हाँ। तुम्बी कने लेवड़ी है, एक्सप्रेस ट्रेन में चढ़ जाओ नी, कहते महाराज है बैठा है भाई। हाँ, बाप जी बैठा है। आओ, सफा फ्री मांयने यात्रा कर रहा है। हाँ। तुम्बी लाडू जिमावे। हाँ। तुम्बी रो आव आदर हुवे, घरे जावे, अलख जगावे नी, जब कहे महाराज आया है, कम से कम संतों ने भोजन तो कराओ। कराओ। हाँ। तुम्बी लाडूड़ा खड़ावे, तुम्बी तिरे और तिरावे। हाँ। तुम्बी तिर देवे और तिरा दे। तुम्बी कूटे और कुटावे। कुटावे। कणी कणी बाटा चपकणा आळा आ जावे गुद्दी रे मांय। हाँ। क्यांकि बीरो गुण पूरो नी जाणे जाणे। अरे। तुम्बी कूटे और कुटावे, 13 गुणां री तुम्बड़ी रा गुण गोरखनाथ जी गावे। गावे। 13 गुण है तुम्बी रे मांयने। हाँ। और 13 गुणां तुम्बी रो जळ है। मादल जी, थे म्हारी 12 बरस ताईं सेवा करी है। हाँ। अर आ धूणे री है भभूति, विश्वास राखोला। हाँ। तो बिन जरूरी भभूति हूँ थारे परिवार रे मांयने वंश रो उजागर वेला। वेला। लेकिन पहलो वेला पोतो और भभूतो नाम वेला। हाँ। बिने थे धूणे माथे चाढ़ दिया। अरे। क्यांकि माई रे मुंडे में वचन निकले, बाबा पेणो पिए। हाँ। बाबे कहे, पेणो म्हाने क्यां पी, पेणो थोड़ी जावड़ी औलाद ने पी। पी। हाँ। अर बाबे कह्यो, भाई देख, औलाद ही वेला, पेणो ही पिएला, बातां हगळी वेला, देख लो, पहलो पोतो वेला, भभूतो नाम वेला, वचनां रो ध्यान राखिया। हाँ सा। मादल सिंह जी हाथ जोड़ के, बाबा सब थारी तो माया है। अरे। अर देवो योजन बाबा, पछे एक रो कांई देवो, देवो। दो चार ढाणियां ने जो ठा पड़े, हमें नेड़े नेड़े की रावळे में टाबर है। हाँ। एक ने तो कांई बड़ो केवां और केने छोटो कांई, हाँ। एक आंख रो कांई तो मीचे और कांई उगाड़े हो बाबा। हाँ। आया हो, अरे वचन ही देवा और 12 बरसां बोलिया, बाबा लीला लहर कर दो। हाँ सा। कहो भाई थारी इंछा पूर्ति भगवान करी। अरे। द्वारका रो नाथ। हाँ। इयां कह दे नी के भगवान जाणे, थे जाणो, जण तो बात ठीक है। हाँ। देवता जाणे, नखत बना जाणे, भभूति जाणे रे थे जाणो। अरे। जण तो बात कई कहते मैं कर दां। मैं करे अब कर ली। मैं कोई आफत कर लो, का जी ने गिरे कर लो। हाँ। करे जिको भगवान करे। अरे। हरी करे सो खरी। खरी। आ ई कहणी नखत बना जाणे, भभूति जाणे। अरे। जण तो काम सिद्ध हो जावे। हाँ। अर कई कहते मैं करां। मैं करे जण कर लेवां। मैं करां जीव आफत। हाँ। इती करां और कीं को करे नी। अरे। नर चिती धरी रे हर चिती तत्काल। हाँ। बलि चावतो स्वर्ग ने प्रभु भेज दियो पाताळ। बिलाड़े रो राजा बलि होयो। हाँ। हुपनो हरगां रो लेवतो, बाकी भगवान री कृपा होगी। पताळ हाथवें में घातियो जो पाछल जावतो ऊंची ने झांकियो, महाराज इतो ऊंडो गां। हाँ। अठे। तो इर वास्ते वचन है जिका भगवान रा ही राखणा चाहिए। हरि करे सो खरी, परमात्मा करे जिकी होए भक्तो। हाँ। तो कांई देखो मादल जी बा भभूति लीनी बड़ा भाव। पहलो पोतो भभूतो होसी नरपत शेर सिंह वीर भभूता सिद्ध है, तीन भाई होता। हाँ। और चौथी बहन सिंगारा होता। अरे। और 50 साल री अवस्था में मांयने निर्जननाथ बाबे बा धूणे री भभूति दीनी, वंश रो उजागर हो गयो। और मादल जी बा भभूति ले परा भाई ढाणी में भोळा आऊं और पाछो आवतो बाबे रे कारणे जल सेवा लियो। हाँ। अब सजना बा भभूति भोळा ढाणी पाछा आया तो बाबे री माया तो बठूं अलोप होगी। अलोप। रावळिया रमता रे यार, हूना पड़िया। बाबू। बाबू धूणो पड़ियो, खड़ाऊ पड़िया, आसन पड़िया, चींटा पड़िया, दो कुंकू रा पगलिया पड़ियोड़ा, बाकी माया तो बाबे री आलोप होगी। माधव जी ठाकरां मन में विचार करियो, बातां खासी होचणी ही, बातां रहेगी मन री। मन में। मन में। हाँ। अर बाबे री माया आलोप होगी, बणां में गोळियां की कोनी। माधव जी ने एक बात जरूर याद रहेगी कि दो चीज रो नेम राखणो है, धूणे री सेवा करणी है। करणी है, इतनी जरूर याद रहेगी। बाकी री बात री तो हगळी बाबे रे जाणे रे बाद रे मांयने बोली पड़गी। हाँ। अब सरना भी धूणे री सेवा करी। अरे। तन मन धन नेम और किरी माथे बया। हाँ। और बा भभूति देर भगवान भी भभूति री लाज राखी, द्वारका रे नाथ। हाँ। और भभूता सिद्ध जी महाराज रो जन्म होवे। अरे। सम्मत 1911। सम्मत 1911। 11, बूढ़ियालो सम्मत। घणा नूड़ा है, नूड़ो सन पकड़िया बैठा, लेकिन बूढ़ियालो सम्मत 1911, भादवा सुदी अणचौदस। हाँ। अनंत भगवान रो दिन होया करे। अरे। जिके दिन भादवे रो महीनो हो, चांदनी चौदस होती, ईं वास्ते आ चौदस तो घणी आवे, महीने रे मांयने दो ही आ जावे और कणी कणी तीन आ जावे। हाँ। पण आ चौदस आवे भादवे रे मांयने, अनंत भगवान रो अवतार होड़ो है, बीं दन भभूता सिद्ध जी महाराज रो सोलंकी कुळ रे मांयने जलम होड़ो है। हाँ। और बाबो वा भभूति देर गया, अभी भभूति री लाज भगवान द्वारका रो नाथ राखे है। हाँ। और कईं भी धूणे री महिमा हो जावे और किसी प्रकार रा कईं कल्पना करे, कईं बातां बण जावे। बण जावे सरना। हाँ। क्योंकि कलयुग है, कलयुग रे मांयने सिद्धि पुरुष रो अवतार है। नवनाथ, 84 सिद्ध और 84 सिद्धां रे मांयने भभूता सिद्ध जी महाराज सिरे देवता होया। हाँ। नागां रा देवता घणा ही है, गोगो जी महाराज, केसरो जी, हरिराम बाबो, लेकिन भभूता सिद्ध जी महाराज निंदमे कुळी रो नाग चोर है, चोर नाग रो झाड़ो चाले तो भभूता सिद्ध रो ही चाले साधु। हाँ। ए वचन होड़ा होता। अरे। भभूता सिद्ध ने खुद ने चोर नाग पियो, ए चोर रा ई वचन निकलिया, ए चोर है जो वचनां हूँ बणियोड़ो है। हाँ। ईं वास्ते 12 साल रे बाद रे मांयने बा भगवान भला भली करी और मादल जी रे आंगणे रे मांयने भभूता सिद्ध जी महाराज रो अवतार होड़ो है, साक्षात भगवान द्वारका नाथ रे रूप रे मांयने। अब धुनालो श्याम केवो, द्वारका रो नाथ केवो, नाडियालो सांवरियो केवो, हाँ। भभूता सिद्ध केवो, चाहे नखत बना केवो, माया हगळी एक ही है। एक ही। नखत बना भभूता सिद्ध दादे रे चौथी पीढ़ी रे मांयने पड़पोता है हागण। हाँ। मादल जी रे गोमन जी एक ही लड़का, गोमन जी रे भभूता सिद्ध और शेर सिंह जी और नरपत सिंह जी। अरे। तीन होया। भभूता सिद्ध तो देवलोक हो गया, नरपत सिंह जी पुराणे जमाने रे मांयने कंवारा ही होता। हाँ। तीसरे नंबर और शेर सिंह जी रो परिवार बज्योड़ो है। शेर सिंह जी रा अलसी सिंह जी होया, अलसी सिंह जी रा कान सिंह जी, और कान सिंह जी रा नखत बना। बना। हाँ। भभूता सिद्ध दादे हागण चौथी पीढ़ी मांयने पड़पोता है और 100 साल रे बाद मांयने दादे रा वचन होता कि होवेला तो सिद्धि पुरुष रो अवतार ही होवेला, हो भले 100 वर्ष पीढ़ी बीत जावेला, लेकिन होवेला तो सिद्धि पुरुष रो ही अवतार होवेला। ओ देख लो, नखत बना रो अवतार होड़ो है सजना। आज तो आ चौथी पीढ़ी में जो है नखत बना होड़ा है। अब आगे पांचवीं, छठी, सातवीं, ज्यां भगवान की कृपा है, ज्यां कळू रो पोरो है, कलजुग रो दिन है। आ धरती ऊपर बहुत पापारंद है। अब कांई ठा कांई रूप रे मांयने भगवान पाछा आवे, कांई भगतां ने तारे, किसी प्रकार हो भभूता सिद्ध रो अवतार होवे, कांई बातां बण जावे। बण जावे। हाँ। अरे चांदणी चौदस रा हे कंवर जलमिया बीरा। अरे माता जी गोदे रा माय जी रे। जय हो, जय हो। अरे चांदणी चौदस रा, अरे कंवर जलमिया बीरा, बाजा सोवनिया गज थाल रे। अरे सोने री कटारी रे नालो, अरे मोड़ियो रे। और ये कुंडा रे सिनान जी रे। अरे नीर, अरे गंगा जल जेड़ो जेड़ो, दादा धणी बेगो आवेजे रे राम। बोलो भभूतदास सिद्ध महाराज की जय हो। सिद्ध श्री नगद बना की जय हो। चांदनी चमदसरा कंवर जलमिया अर बाज्या सोहन थाळ। सोने री कटारी नाळो मोड़ियो जद कोरे कुंडा सिनान। भभूतदास जी महाराज रो जन्म होयो, अब थाने ठा है सनो। घणा दिनों टाबर बाप रे घर में कोड तो लागे ही। है, मन में राजी तो होय नी भाई, लगता है म्हारे आज कंवर जलमिया है। तो सगळा हूँ ज्यादा घर रे मांयने कोड केने लागे? भुआ जी ने। भुआ सा ने। भुआ सा होवे बडेरा का घर रे मांयने। अरे। और भुआ जी रे हाल हुक्म होवे, गुड़ बांटूं तो हूँ बांटूं। हाँ। केनी आवड़ केने बधाई देऊं तो हूँ देऊं। अरे। केनी उतर दूं तो भुआ सा के हूँ देऊं, थे कुण उतर देऊं। हाँ। तो बारे मोतियां रो थाळ, भुआ जी राजी होवे और घर जोशी रे जावे। हाँ। और जोशी जी पंडित जी महाराज ने जा अपणा दादे ने हेलो करे है, किसी प्रकार की कवि कल्पना करे और कांई बातां बण जावे। बण जावे है। अरे भरे ने मोतियां रो हे थाळ भुआ जी, अरे घरे रे जोशी जी रे जावे। अरे देखो नी जूनोड़ा जोशी रे टीपणा रे बीरा, टीपणा रे थारा। अरे देखो रे नखतर बारो। अरे कुण रे घड़ी में बाळो जन्म लियो है। अरे कांई निकळेला रे नाम रे। अरे शुभ रे घड़ी में बाळो जन्म लियो है। अरे बीरा नाम भभूत बिराज रे। अरे निर्मल नीर गंगा जळ जेड़ो। अरे भरे ने मोतियां रो, अरे थाळ भुआ जी रे, थाळ भुआ जी बीरा। अरे घर रे खाटी जी रे जाय रे। अरे गढ़ दे खाटी रा बेटा भीमो पालणो। म्हारा सिद्ध झूले पालणे माय रे। अरे निर्मल नीर गंगा जळ जेड़ो। म्हारा दादा रे धणी बेगो आय रे। अरे निर्मल नीर गंगा जळ जेड़ो रे। बोलो भभूतदास महाराज की। अब सजना भुआ सा बड़ा सुब्यान होता। हाँ। और मन में विचार करियो, धिन घड़ी, धिन भाग, कंवर सा रो जलम है जण हालां पंडित जी महाराज, बजरंग महाराज कने। हाँ। आ टीपणो खोलावां। अरे। अब 12 मोतियां रो थाळ भुआ जी घर जोशी रे जाय, देखो नी जूनोड़ा जोशी टीपणा अर बांचो थारा वेद और पुराण। अब भुआ सा जापणा। हाँ। पंडित जी महाराज ने हेलो करियो, दादे मन विचार करियो रे, धिन घड़ी, धिन भाग। ई रावळ टीपणो खोलण वास्ते आया है। हाँ, बाबे ने बहम पड़ गयो महाराज ने। महाराज मन में विचार करियो, धिन घड़ी भुआ सा, हुक्म करो। के देखो दादा। हाँ। आज कई बरसों आपां रे गवाड़ी रे मायने भला भली हुई है। अरे। दादे के आ बात तो मने ठा है, क्यांकि मैं ही बन्ने जावणो छोड़ दियो। हाँ। क्यांकि टाबर जन्म्या न कोई नामकरण होयो और कोई ब्याव बदना होया और दादो के मने जावणो पड़ियो। पड़ियो। हाँ। पण आज थे शुभ समाचार लेर आयो जण मने कीं मन में कोड लाग्यो है। हाँ सा, वही कोड तो। पंडित जी महाराज जूने जुगां रा टीपणा काढे, टेवा मिलार केवे है। हाँ। शुभ घड़ी में जन्म लियो, ईरो नाम भभूतो धराय। और सोलंकी परिवार मायने अमर नाम करेला। हाँ। भभूते रे नाम री भभूति बंटेला। और चार कूंट मायने भभूते रे नाम रा जय जय जयकारा वेला। वेला। हाँ। पंडित जी महाराज वचन दीना, भुआ जी बड़ा राजी होया और खुश होया। दादे ने आछी दक्षिणा दीनी, बधाई दीनी के लो महाराज। अच्छा। एड़ा दादो हाथ जोड़ पणार के भगवान, एड़ा रे तो टाबर भले ही जलमो। अच्छा। जो होवे जण बधाई तो चोखी मिले है। अरे। तो बीजा का पंडित जी महाराज राजी होवे। हाँ। भुआ जी महाराज घर खाती रे जावे। हाँ। 12 मोतियां रो थाळ भुआ जी घर खाती रे जाय, घड़ दे नी खाती रा बेटा पींगो पालणो, म्हारा सुध झूले पालणे रे। हाँ, ये। पहली घर रे मायने गवाड़िया में नैनो टाबर होतो जणे शीशम री लकड़ियां रो पालणो बणावता सब। हाँ। काठ री लकड़ी रो। अरे। हमें पालणो है नी जी, कोई सटीदार हो गयो, फाउंडेशन वालो। रेडीमेड। जरूरत हो जण पादरो कर ले, नी भेळो कर परो खोटी टांग दे पड़ियो। हाँ, रेडीमेड काम। रेडीमेड हो गयो। हाँ। जद के 12 मोतियां रो थाळ भुआ जी घर खाती रे जाय। अरे। घड़ दे खाती रा बेटा पींगो पालणो, सिध झूले पालणे रे माय। माय। रेशम री तिणिया रो हिंडो मांडियो और हिंडो हुलरावे सिद्धां री माय। हाँ। अब भभूता सिद्ध ने दादा कुल रे मायने अमर नाम होए। अरे। और कुटुंब परिवार पंडित जी महाराज रे वचनां रे अनुसार 7 दिन, 9 दिन, 11 दिन, 21 दिन उठ रे जाओ, आदि जोत होएला 1:30 बजे। आदि जोत रा दर्शन कर जाया भगवान, उठ उठ जाए मती। जय हो। तो बीजा का भभूता सिद्ध दादे री घरे मायने आछी खुशियां हुई। अरे। कुटुंब परिवार राजी होया। हाँ। आछी बधाइयां बंटी। हाँ। पंडित जी महाराज रे आज्ञा अनुसार 7 दिन, 9 दिन, 11, 21 दिन रो नामकरण होया करे। हाँ। पंडित जी महाराज ने बुलावे, सूरज री साख लागे, अग्नि री साख लागे। हाँ। सूरज री पूजा वे, बालक रो कान रे खने महाराज टीपणो लगार, पीपळ रो पान, बालक रो कान, इयां कर परो पांच नाम हुणावे। हाँ। और जिते नामकरण नहीं हुए नी, जिते लोग हगळे बाबड़ू बाबड़ू ही केवे। हाँ। और जद पंडित जी महाराज आर अग्नि री साक्षी सूरज री पूजा हो जावे। अरे। जण बीरा पांच नाम लाग जावे, हेम लो, पेम लो, खेम लो, इयां कर परो पांच नाम बता दे। हाँ। जण बीरा चेसिस नंबर लाग जावे कि हाँ, ए हमें नाम है। हाँ, ये नंबर ओळखी जी। ओळखी जी। हाँ। तो बीजा का भभूता सिद्ध दादे रो नामकरण हुए, जलम रो नाम भभूतो राखे। हाँ। और अब अठे धीरे धीरे भभूता सिद्ध किसी प्रकार बड़ा हुए और कांई कवि कल्पना करे, कांई बातां बण जावे। बण जावे, देखो। हाँ। अरे 5 रे बरसां रा, अरे होया सिद्ध राजा, हे माता जी गोदे रा माय जी। ये भाई। अरे भरन मोतीड़ा रो। अरे थाल बुआ जी, अरे 5 बरस रा, अरे होया सिद्ध राजा वाया, अरे माता जी गोद रा माय जी रे। अरे 10 बरसां रा, अरे होया सिद्ध राजा, गेंद रमण ने जाय जी रे। अरे 18 बरस रा होया रे बाबूसा श्री, अरे एवड़ चरावण जाय रे। अरे बेवे सैना रे, अरे साथ बबूता सिंह, अरे सोवन चुटियो रे हाथ में रे। अरे निर्मल नीर, अरे गंगा जल जेड़ो जेड़ो, कादो बबूता सिद्ध आई रे राम। बोलो बबूता सिद्ध महाराज की जय हो। कालिया नाडी रे श्याम की जय हो। 5 बरस रा होया सिद्ध राजा। हस। बबूता सिद्ध। अरे। छोटा हूँ बड़ा हुए। हस। तो पहली जमाने रे मायने बडेरा आदमी होता नी जिका हालरिया उतरावता। हाँ। पूनिया पुराना आदमी। अरे। हमें आजकल हालरियो है कोनी, बर्थडे है खाली। हाँ। बर्थडे, जन्मदिन, मोमबत्ती लाई, केक लाई, हुर हुफ। अरे हाँ। ओ काई है? ओ है जन्मदिन के। हाँ। अरे जन्म आले दिन ने याद ना राखो, मरण आले ने याद राखो, हाँ। वो कद आई। बियूं बेड़ा पार होई। बियूं बेड़ा पार होई। क्या? के संतां री बात कह रही है, जन्म लियो ज्याने मरणो पड़सी, मौत नगारो सिर उठे। उठे रे, लाख उपाय करो मन कितना, बिना भजन नहीं छूटे। छूटे। हाँ। भगवान रो भजन करे बिना लारो कदी को छूटेला। हाँ। ई 84 आले चक्कर हूँ लारो छोड़ाणो है, परमात्मा री भक्ति करनी पड़ी। करनी पड़ी। हाँ। जद के 5 वर्ष रा होया सिद्ध राजा, माता जी गोद रे माय। हाँ। 10 वर्ष रा होया सिद्ध राजा जण गेंद रमण ने जाय। सगळे साथीरां रे सागे बबूता सिद्ध। हाँ। पुराणे जमाने में दड़ी गेडिया या कबड्डी पाळे रो खेल होया करतो। हाँ सा। आजकल बे तो खेल बंद हो गया, हणे मोबाइल में लूडो वापरियो। हाँ, म्हारा भाई लोग भी गुद्दा लगावे। अरे। पेलो बैठ रहे नी, जठी भी में लाग जावे। हाँ। खन खन निकले कोई बडेरो आदमी, राम राम भाई, नस नीची करूँ राखे, ऊंची करे कोई। ठा ई को पड़े, भले ट्रेन निकल जो। बाबो ये ठीक है भाई, वो करे कांई, काणो कर गुद्दा देवे। हाँ। धीरे से वो लूडा आलो खेल। कई ताळ वो हारे नी, ऊपर जाके बाबा थे कण आया, तो चार बार राम राम करिया था ठा है। हाँ। पर थे तो मोबाइल में बगना होड़ा बैठा। ई आपां रे फुर्सत कोनी होती, हमारे कहे ना भाईड़ा, वो मोबाइल ले बैठे जो। हाँ। बैठे नी जठे गिर के चढ़ गयो है बस। अरे। पूछो ही मती रा। 5 वर्ष रा होया सिद्ध राजा, माता जी गोद रे माय, 10 वर्ष रा होया सिद्ध राजा जण गेंद रमण ने जाय। संगली साथीदार रे सागे बबूता सिद्ध जावे। हाँ। धीरे धीरे बड़ा हो जावे। 18 साल री अवस्था आ जावे। हाँ। बी टेम रे मांय बबूता सिद्ध तो घर रे धंधे लाग जावे। अरे। अर नेजरनाथ बाबू अडीके भाई म्हारे कोई धूणे माथे चाढ़े। हाँ, चेलो आई भाई। हाँ, थारे धूणे माथे तो बाबा कोई दूध पेड़ा पतासा भले ही चाढ़ो। हाँ। बेटो तो 18-20 वर्ष होयो तो गुजरात वाली गाड़ी चाढ़े। हाँ, ट्रेन चाढ़े के कमाओ। अरे, गुजरात वाली गाड़ी चाढ़े, फुर्ती राख, कमाए राख, ब्याज करड़ो पे माथे। हाँ। वचन करियोड़ा ऊपर करी गया। अरे। बबूता सिद्ध पहली टेम रे मां पर एड़े धंधा, खेती करिया आदमी, हाँ। धन पशु होया करता, ज्यादा होता तो ऊंठां गाडा बा लेता, टेम पास करता। करता। आ फॉर्च्यूनर, पिकअप अर कैंपर हमें बापरी है। पिकअप अबे बापरी है। पहली कोनी होती। हाँ। पहली ऊंठां रा असवार, दो रेखलां वाली बळदां वाली गाड़ी। अरे। जिके रे टायर ही होता, जिका लकड़ी रा होया करता, कदी उमर में पीचर को होता। हाँ। और हमें आजकल जितो राम सुखदास जी महाराज कहवता प्रवचन रे मायने कि जितो सुख चाहो बितो ही दुख होई। दुख होई। हाँ। हमें जेड़ो सुख घणो हो गयो, जेड़ो दुख घणो, हगळा आळू जेड़ा गोळ ओड़ा फिरे। हाँ। तो बाबूता सिंह जी महाराज, सम्मत 1911 भादवा सुदी अणचौदस और अणचौदस रे दिन सोलंकी परिवार रे मायने बाबे री भभूति देवड़ी होती। हाँ। भभूति में बाबूता सिंह जी महाराज प्रगटे है। अरे। तो कांई देखो खेमदास जी कामड़ा जलम कथा गावे। बणावे। हाँ। कैसी रचना करे, कांई भगत लोग दादे री महिमा करे। अरे। कांई देखो बाबूता सिद्ध दादे रो जलम हो जावे, कांई बातां बण जावे। बण जावे। हाँ। ओ जन्म लियो सिद्ध, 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 सिद्ध। हे सोलंक्यां री ढाणी, ढाणी ओ, ओ। अरे बाबा चारणी आलो थारो गाम रही। अरे जन्म लियो रे सिद्ध सोलंक्यां री ढाणी में। बाबा चारणी आलो गाम रे। अरे जलम पुत्री गाय सुणाई। अरे बीरां सुणजो नर और नार रही। अरे जलम पुत्री गाय सुणाई। ये भाई, यो। ओ, अरे खेमदास, अरे कामड़ जस गावे रे दादा, अरे कामड़ जस गावे दादा, अरे राखी रे भगत री लाज रे। अरे खेमदास कामड़ जस गावे, बाबा भगत री लजिया ने राख रे। अरे सिंध मांई स्याय, अरे करी सिद्ध राजा दादा, अरे करी सिद्ध राजा। अरे सेंध होयो रे हजूर रही, अरे सेंध होयो रे हजूर वा। अरे खेमदास कामड़ जस गावे दादा, अरे मैं तो थारे नित रो मजूर रही। अरे खेमदास कामड़ जस गावे दादा, हूँ तो थारे अरे नित रो मजूर रे। अरे निर्मल नीर गंगा जल जैड़ो म्हारा, अरे दादा रे पालर पाणी पाज रे। अरे निर्मल नीर गंगा जल जैड़ो। बोलो बाबूता सिद्ध महाराज की जय हो। बाबूता सिद्ध दादे रो जलम है सोलंक्यां ढाणी रो। हाँ। क्योंकि सोलंक्यां ढाणी में निर्जननाथ बाबो आया। हाँ। 12 वर्ष ताईं भक्ति करी। रे। 12 वर्ष रे बाद में भभूति दीनी, भभूति में बाबूता सिद्ध जी महाराज रो जलम सोलंक्यां ढाणी में हुयो। होयो। हाँ। और चारण आळे अठे भिड़कमल भाटिया रे घरे नानाणो होतो। हाँ। ए छोटा थका चारण आळे जार बस गया। हाँ। भाणेज। जिके दिन वो बाबूता सिद्ध रो चारण आळो गांव बजे है। बजे। हाँ। जन्म लीनो सिद्ध सोलंकिया री ढाणी, चारण वाळो बजियो गांव। हाँ। जन्म पुत्री गाय सुणाई, सुणजो नर और नार। हाँ। खेमदास कामड़ जस गावे दादा, भगवे री लजिया राख। खेमदास जी सिंध में होता। हाँ। अठे पहली मजूरी को आवती नी। हाँ। मजूरी करने वास्ते बूढ़े बड़े आदमी री हुणियोड़ी बात है। और बुजुर्ग आदमी कह्या करता, मजूरी करनी होती, काळ कसुंबो होतो जण हिंद जावणो पड़तो। हाँ। अठे रिपिये रा दर्शन को होता नी। अरे, रिपिये रे हाथ लागतो, आपे रे हाथ। हाँ, लागतो। तो खेमदास जी कामड़ हाँ। यात्रा कने मोडियो गांव। हाँ। और बी गांव रा रेवण आळा काळ कसुंबे रे टेम होती जण सिंध में मजूरी करने वास्ते गेवड़ा। हाँ। गया तो मजूरी करने, जापणा और आफत में फसपणा और बैठ गया। अरे। अठीने ऊपर भभूता सिद्ध दादे रो अवतार होड़ो। हाँ। खेमदास जी बुजुर्ग आदमी होता, जाण्या करता कि दादो अठे अवतार लियो है। लियो है। हाँ। तो जिकी टेम में सिंध में बैठा और विपता में पड़िया जण दादे भभूता सिद्ध ने याद करिया बठे बैठा बैठा। हाँ। केवो दादा, मजूरी तो मजूरी करने रही, पेट पलणो ही दोरो हो गयो और जाणो भळे दोरो हो गयो। हाँ। सिंध रा मजूर है, और म्हे अठे आवड़ा, और अठे म्हाने खत्म करी। हाँ। जे अगर कठी म्हारो दादो भभूता सिद्ध है। हाँ, तो हेलो सुणो। बिल जरूरी। बाबे रे रिखी री अरदास जरूर सुणिया और मने ई आफत में जरूर बारे काढ़िया। और जे अगर इतो दादा कर दोला तो और तो म्हारे कने हाथ है कोनी, थारी कीर्ति बणा दूं। हाँ। दुनिया गाई और थारी महिमा करी। हाँ। तो आ खेमदास जी कामड़ री कथ्युड़ी है। अरे। ये दो चावले हुए, तीन चावले भळे बाकी है। हाँ। भभूता सिद्ध देवल टोरे जी की आधी आधी रात पोर रो जोंजर को कलिया नाडी धाम धणी रे प्रगट परचा भारी है। पांच चावले खेमदास जी री कथनी करोड़ी है। हाँ। जद के सिंध माई स्याय करी सिद्ध राजा। हाँ। और सेंधे होया हजूर। अरे। खेमदास कामड़ जस गायो दादा, हूँ थारो मन नित रो मजूर। हे दादा, थारो मजूर बणपणो रेऊंला। हाँ। जिता जीऊंला तो थारी महिमा करूंला और थारी कीर्ति गाऊंला। अरे। और थारी सेवा करूंला। करूंला। तो खेमदास जी कामड़ दादे री जलम पत्री बणाई है। हाँ। हमें थाने पछे चाय पी लां थोड़ी। हाँ। थोड़ी। क्यांकि हमें आधी ढळे, आधी ढळे जण दूध फाटणे डर रहे, आधी ढळे जण आंख फाटणे रो डर रहे। नींद वाली बेळा ही हमें ही है। इर वास्ते थोड़ी थोड़ी चाय पी लां जणे जागृत होड़ा रहा। अर दादो ही कोट करूं प्रणाम। शरण पड़्या री लाज राखजो दादा, राखो सिर पर हाथ। तो 18 साल री अवस्था में भभूता सिद्ध बड़ा होया और एक दिन हेवड़ चरावता, आपर खेती खड़िया रो काम, जमींदार आदमी। और 18 साल री अवस्था में भभूता सिद्ध तो चौकी रे धंधे लाग गया। निर्जन नाथ बाबो अडीके भाई म्हारे कोई धूणे माथे चाढ़े। हाँ सा। बाबा थारे धूणे माथे तो कोई दूध पेड़ा चाढ़ो का पतासा चाढ़ी। अरे। बेटो तो 18-20 वर्ष रो होवे जण गुजरात वाली गाड़ी चढ़े है। चाढ़े के बेटा फुर्ती राख, कमाई राख, ब्याज डाढो वेवे है। हाँ। निर्जननाथ बाबे मन में विचार करियो रे, आपरो कीं न कीं चमत्कार होणो चाहिए, नी जणो कलजुग है, कलजुग रे मांयने दुनिया चमत्कार ने नमस्कार करे है। और आपरो कीं ठा पड़नो चाहिए, ई धरती रे मांयने भाई कोई जोगीसर अठे पर गयो 12 बरस ताई। हाँ सा। ए वचन देर गयो है, और ई वचना रे अनुसार वो भभूता सिद्ध रो अवतार यो है। होयो है। हाँ। तो भभूता सिद्ध एक दिन एवड़ चरावता चरावता जा आपणा ढाणी में सूता। हाँ। बी टेम पर ई धरती रे माथे हात काळ लगता पड़ियोड़ा होता। अरे। देखो, बूढ़िया बडेरा आदमी ने बहुत बहुत धन्यवाद है, बहुत ही बहुत साधुवाद है। देखो, देख लो, इतना काळ होता जिका ऊपर कर काढ़िया। हाँ सा। हात हात काळ होता जिका ऊपर कर काढ़ दिया, परिवार राख लियो, भाइयों में रह गया, जमीन जागा राख ली, इज्जत राख ली, हगळी राख ली। हाँ। बूढ़िया दोरा होया, बाकी आज आपां ओ लारे लॉकडाउन लाग्यो, तार थी। हाँ, ओ 2 महीना दोरा कढ़िया। दोरा वहां काई कढ़िया, आज ताई लोग हुई अड़ी को आया नी, आज ताई के लगाऊं, के लगाऊं करता ही फिरे। हाँ। सिर्फ साल 1.5 साल ही वो हाथ आयो। अरे। अर नी जण बडेरा आदमी सात सात काळ ऊपर कर काढ़ दिया, कठे धन पशुआं ने नीरो होतो और कठे आदमियों ने बाजरी होती। हाँ। अरे, लेकिन समय ने याद करां, तुलसी नर का क्या बड़ा, समय बड़ी बलवान। बलवान। काबा लूटी गोप कार, वही अर्जुन और वही बाण। बाण। समय समय की बात है, समय समय सब ठीक। हाँ। और समय राजा रंक बना दे, समय मंगा दे। ठीक है। समय आई लॉकडाउन में, लोग स्टेशन माथे ऊभा के भाई जी 20 रुपया दे और मोटोड़ा भुजिया ले रहा। हाँ सा। आ स्थिति होगी। अर जिकां ने ठा ई कोनी हो, बे उग्यो कणे, छिप्यो कणे होतो। लेकिन समय आवे। समय री बात है। समय आवे, भोम छूट जाए। हाँ। समय आवे नी, जब भूमि है जकी छूट जावे, परिवार छूट जावे, हाँ। एड़ी विपता आ जाए। बा समय आपां में बा आगी सरणो। अरे। अगर समझदार आदमी होई, तो बी हेरी मांकर निकळ्यो, बी हुई हाल नाके मांकर निकळ्यो, कदी अटके कोनी। अरे। अर नहीं जणे डफोळ आदमी होई जिका लिया बेबो करी के आपां ही रहो। हाँ। मन में ही को रहे नी। भरम में जिए बे। तो भभूता सिद्ध ने कांई सपनो आवे, हाँ। कांई नींद रे मायने सूता ने भभूता सिद्ध काली नाडी रे मायने पीवण आलो पाणी निद्रनाथ बाबो बतावे। हाँ। किसी प्रकार धोरा में हरियो घास बतावे, कांई केवे देखो। हाँ। अरे सूता सिद्ध, अरे सुख भर री नींद बीर म्हारा सूता रे सिद्ध। अरे सुख भर री नींद, अरे सुतोड़े सिद्धां ने रे सपनो आवियो आज। अरे सुतोड़े सिद्धां ने रे सपनो आवियो राज। ये भाग्यो। ये भाग्यो। अरे पूछे पूछे माता रे सिद्ध ने बात, बीर म्हारा पूछे रे पूछे। अरे माता सिद्ध ने बात, अरे कांई ये सपने में लाला देखियो वो राज। अरे कांई रे सपने में रे लाला देखियो वो राज। अरे सूता सिद्ध, अरे सुख भर री नींद भभूतो सूतो रे सूतो। अरे सुख भर री नींद, अरे सुतोड़े सिद्धां ने रे सपनो आवियो वो राज। ये भाइयों। अरे देख्यो देख्यो नाडी रे मायने नीर माता, देख्यो रे देख्यो। अरे नाडी मायने नीर, अरे धोरा में देख्यो मैं तो धामणियो रे घास। अरे धोरलिया देख्यो रे सिद्ध धामणियो रे घास। अरे सूता सिद्ध, हाँ भाई। सुख भर री नींद बीर म्हारा सूता रे सूता। अरे सुख भर री नींद, अरे सुतोड़े सिद्धां ने रे सपनो आवियो वो राज। अरे सूता सूता सिद्ध, सूता सूता, अरे सुख भर री नींद बीर म्हारा सिद्ध रे सिद्ध। अरे सुख भर री नींद, अरे सुतोड़े सिद्धां ने रे सपनो आवियो वो राज। बोलो भभूता सिद्ध महाराज की जय हो। सूता सिद्ध सुख भर री नींद, सूतोड़े सिद्धां ने सपनो आवियो। अब सपना ही कई तरह रा आवे। हाँ। पकावट ब्रह्म मुहूर्त में आवे, वो सपनो होवे सच्चो। हाँ। चाहे भले भगवान रो होवे, चाहे देवता रो होवे। अरे। आधी रात रो होवे ने वो होवे जंजाल। हाँ। पण एक काळो जंजाल अलग ही आवे। अरे। क्योंकि दुखी आदमी होवे नी, तो हुख रो ही हुपनो आवे कोनी, दुख रो ही आए। हाँ। भभूता सिद्ध सूता, और निरंजननाथ बाबे आपरी माया फैलाई। अरे। मन में विचार करियो, आ दुनियादारी ओगण न्यारी, ज्याने भेद मती दीजे, हेली म्हारी निर्भय रीजे। रीजे, आ दुनियादारी है। हाँ। आपां रो ठा पड़णो चाहिए भाई, अठे कोई संत है जिका तप पर गया है। हाँ सा। नहीं तो चोखी तो घरे धंधे लाग गया, बड़ा हो गया, 18 बरस ताई बाबो अडीकिया। हाँ। भाई धूणे माथे माथे चाढ़ देते बचन होड़ा है। हाँ। पण सगळा घेराळा भूल गया। अरे। पाछी चेतावनी दीनी, जिकी टेम में हाथ काळ लगता पड़ियोड़ा काळी नाडी मांयने पीवण आळो पाणी धोरां में देखियो हरियो घास। हाँ। जण कहे। हाँ। बाबूता सिद्ध कहे, सूता सिद्ध सुख भरी नींद, सूतोड़े सिद्धां ने सपनो आवियो। आवियो। हाँ। अब बाबूता सिद्ध झिझक पड़ार भखावटे उठिया। हाँ सा। और माँ ने हेलो करियो, माँ। अरे। बोले, हाँ बेटा बाबूता, आज बेगा घणा उठिया। हाँ। के माँ, सपनो बड़ो आछो आयो। हाँ। कांई देखियो बेटा सपने में? काळी नाडी माथे घास घणो ही है। अरे काळी नाडी में पीवण आळो पाणी है पाल रियो और धोरां में धामणियो घास। अरे। धामणियो घास किसो? नळियो घास जो 12 महीना ही लियो। अरे। हरियाळी रेवे बीरे मांयने। हाँ। चुड़खेर भळे पांगर जावे, चुड़खेर भळे पांगर जावे। पांगर जावे। हाँ। लेकिन बी टेम री बात दशा होती, सात काळ लगता पड़ियोड़ा होता। और बाबूता सिद्ध रा माँ कहो, बेटा। हाँ। कठे तो नाडी में पीवण आळो पाणी है, कठे धोरां में हरियो घास है बेटा। हाँ, बाबूता। कठूं आयो? आपां रे अठे हात काळ पड़ियोड़ा है, काळ आवे जंजाळ। अरे। अरे ईरे वास्ते बेटा आपां रे काळी नाडी जावणो कोनी। क्यां माँ? हाँ। के काळी नाडी मांयने पीवण आळा पेणा ना घणा है। हाँ। ईरे वास्ते बेटा भाई काळी नाडी हागण होती सरना, जिके ने कोई नाम को लेवता नी। हाँ। धोळे दिन रा जावता नी तो डरता। अरे। आज देखो, आज इस समय में बा काळी नाडी हागणी है और हरचंद द्वारा लाग गया, अरे। देवी देवता भगवान रमण लाग गया बठे। भादवे में इतो भीड़ लागे है, बाकी केरे बिच्छू रो कांटो लागे कोनी। लागे कोनी, इतनी दादे रे मांयने करामात है। अरे कृपा है। आज ही काळी नाडी रे कृपा देखां और काळी नाडी री जिकी लीला देखां। अरे। और जिकी बीत्योड़ी बात याद करां। हाँ। तो तारजी वास्तर मांयने आ काळी नाडी हागणी होती, आए हागणी है, नगरी रा लोग रेवण आळा होता। हाँ। लेकिन कदी धोळे दिन रा जावता तो मन में भय आवतो, भेळा काळी नाडी खनकर आया। हाँ, डर लागतो। आज दादे री कृपा में काळी नाडी मेळो बण गयो है। अरे। दुनिया दुनिया दूर दूर बाबूता सिद्ध रे अठे धोक लगावण वास्ते आवे, हरियाणा, पंजाब, गुजरात, राजस्थान, जठे जठे दादे रा भगत है। हाँ। और जठे जठे दादे ने याद करे, एक सिर्फ खेमदास जी सिंध में बैठा नाम ही लियो के हे दादा, थे म्हारे धरती रा देवता हो। हाँ। हूँ थारे धरती रो भगत हूँ। अरे। आज आयो तो 2 रुपया मजूरी टाबरां ने पाळण वास्ते। हाँ। और महाराज बातों के इकट्ठे ही, और हूँ फंस गयो विपता रे मायने। अरे। जद के सिंध में स्याय करी सिद्ध राजा। हाँ। सिंध में बैठा बैठा आधी रात टेम मने याद करिया, दादो बारे हाजर होया। आज आपां कठे भी भगतों भी देश परदेश विपता में हुवां, घर रे मायने हुवां, कष्ट में हुवां, जे अगर नखत बना ने दादे ने तन मन धन ऊं याद करां, दो चीज रो नेम राखपणा, तो आज भी दादो नखत बना थारे हागे है, और आपां रे हागे नखत बना दादो हमेशा ही रेवेला, आपां री अब की बेळा रे मायने धणी आवेला। अरे। तो बा नाडी होती, बी नाडी रे ऊपर है देव बबूता सिद्ध जेड़ा प्रगट है, और बी धरती रे मायने जीवण होरो हुवे। हाँ। नहीं जण पैणा ना घणा होता, पैणा को केवता नहीं ने, आपां रे मारवाड़ी भाषा शुद्धि है, शुद्ध भाषा है। बूढ़िया आदमी पैणो को कहता, पैणो पैणो करता जण मोचे रे पागे खन तैयार लागतो। हाँ। बडेरा आदमी कहता, पैणो नाग ना केवो ना, जमी मालो कह दो, धोरा मालो ना कह दो, हाँ। पीवणियो ना कह दो, चोर ना कह दो, एरू कह दो जाकी। पैणो ना कहो। पैणो ना कहता। क्यों? हाँ। के पैणे ने या नाम लेवता बतलाया बोलतो पागे रे कने तैयार लागतो। अरे। लेकिन बबूता सिद्ध जेड़ा दादो प्रगटे अर पैणे नाग रो कब्जो करे। हाँ। पृथ्वी रे सातवें पियाळ में चुट्टी रो आंटो दे पणो घातियो जण आज वो जमी मालो नाग बणियोड़ो है। हाँ। बडेरा आदमी केवे ना अपणी मारवाड़ी भाषा में के जमी मालो नाग। जमी में निकले, सूते आदमी रे बैठ पणो और छाती माथे पिए। हाँ। और पी परो जाव तो पूंछो बटीर दे के उठ जा भाई, हुरज किण काढ़ी जण तने अंग्रेजी रो आठो बणा देही। बणा देही। तो ओ पैणो नाग है, ईरे वास्ते बबूता सिद्ध जी महाराज एक देवता प्रगटिया है। हाँ। तो हमें बबूता सिद्ध जी तो सपने में जाग गया, भाई चा पी, जिते आपां चा पी लां, पछे थाने आगे दादा वाली महिमा सुणाऊं। बबूता सिद्ध सुबह उठ परा माँ ने केयो, माँ काळी नाडी एवड़ देर जाऊं। केयो बेटा, आपां रे अठी गांव री कांकड़ ऊपर ही भूख तिस करो और अठी रेवो, काळी नाडी रे ऊपर पीवणिया पैणा नाग घणा है, ईरे वास्ते बेटा आपां रे कठे को जावणो। बबूता सिद्ध माँ ने केयो, माँ, हरि बड़ा हरि नाम बड़ा और सुगनी बड़ा के श्याम, और अर्जुन रथ को हाँक दे, थारी भली करे भगवान। जिकी टेम रे मायने भगवान कृष्ण अर्जुन ने कह्यो के देख हुगन विचार ई जण तो बैठो रहे। हाँ। एटले भगवान कृष्ण रो नाम, रथ ने रवाना करके। अरे। जद के हरि बड़ा हरि नाम बड़ा और सुगनी बड़ा के श्याम। श्याम। अर्जुन रथ को हाँक दे, थारी भली करे भगवान। भगवान थारो जिको मन रो गिरगिराटो अहंकार है नी जिकी काट दे बस। हाँ। तो देखो बाबूता सिद्ध जी महाराज माँ ने इतनी बात कही तो माँ री आत्मा वे। हाँ। इसी प्रकार देखो काली नाड़ी जावण वास्ते बरजे। हाँ। काई बाबूता सिद्ध ने बाबूता सिद्ध रा माँ पूछे और काई बातां बण जावे। बण जावे। अरे कुण जी बतायो थाने, अरे पाणी नाडी पाल रो रे दादा। अरे कुण जी बतायो रे हरियो, हरिदास दियो। अरे कुण जी बतायो रे नाडी पाल रो रे पाणी। दादा कुण जी बतायो रे हरियो, हरिदास दियो। अरे दुखड़े में थोड़ो भाई रे जीवणो रे दादा। अरे कुण बाबूदास सिद्ध महाराज की जय हो। कलिया नाडी रे श्याम की जय हो। तो जिण टेम रे मांयने बाबूदास सिद्ध के, हाँ। माँ पूछ्यो, कुण जी बतायो पाणी पान रो बेटा, केण बतायो हरियो घास? अरे। के बेटा, आपरे हात काळ लगता पड़ियोड़ा हटकाळी। हाँ। कठे तो नाडी रे मांयने पालरियो पाणी है, कठे धोरा में हरियो घास है। हाँ। बेटा, काळ रा जंजाळ है। अरे। अर आपरे तो अठी रेवो। हाँ। गांव री कांकड़ रे ऊपर ही, अर अठी एवड़ चरा लिया करो, रात ना घरे आ जाया करो। हाँ, टाइम पास करबो करो। हाँ। जद के मामोसा बरजे सिद्धां ने, देवे घणा ओळबा। हाँ। बाबूदास सिद्ध के माँ, मामोसा बतायो है पाणी पाल रो, स्वाइणा बतायो हरियो घास। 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 नाडी रे मांयने पीवण आलो पाणी है, धोरा में हरियो घास है। अरे। 4 महीना आपरो एवड़ होरो होय जिते भगवान बरसी। हाँ। अर भगवान जिते नहीं बरसे नी, जिते फंवारा ही फेल है। अरे। भगवान बरसे नी, जणे फंवारा रो रस बणे। अच्छा। भले कितना ही फंवारा चाले, चाहे 40 चाले, तो चाहे 65 चाले। कितना ही चालो भले। जिते ताई भगवान री ईमे रो फंवारो नहीं पड़े, तब तक बी बीज रे मायने हुआ हो। बापरे कोनी। बापरे कोनी, ना कोई वो फाळ माथे आवे। हाँ। जद के माँ, अरे। 4 महीना तो एवड़ होरो होई। हाँ। और 4 महीना बाद में हो सके भगवान बरसी जावे आगे, हावण, भादो, जेठ, आषाढ़ हगळा पड़िया है। हाँ। तो बाबूदास सिद्ध अरे। इतनी बात कही तो माँ हगळा कुटुंब परिवार मना करे। हाँ। भई काळी नाडी जावणो कोनी, एवड़ लेपणो। अर मामोसा बरजे सिद्धां ने, देवे घणा ओळबा, बरजे शेर सिंह वीर। माताजी बरजे सिद्धां ने, देवे घणा ओळबा, बरजे सिंगारो बहन। हाँ। बार बुधवार बीरा एवड़ मत तोरो और काळी नाडी गोळ मत जाए। अरे बुधवार बार है, उत्तर दिशा रे मायने दिशा सूळ है। हाँ। अर बुध वर्जित है। अरे। बुधवार बार है, बूढ़िया बडेरा आदमी ई बात ने जाणे कि हाँ। बुधवार रो कदी गांवतरो को करता नी। होतो नी जी तो टाळो ही करता, चाहे केड़ो ही काम होतो। हाँ। हमें आजकल बुधवार, मंगलवार, कोई शनिवार ठा। हाँ, घाल्यो गेर रवाना। हाँ, उठियो और लगाई मोटरसाइकिल रे किक, चाल म्हारा भाई। हाँ। जापणो राज जेड़ो जावे जेड़ो आज खोटो पैसो आवे जब पाछो आवे, बरनाट करतो। अरे। अरे, तो बी जगह बाबूदास सिद्ध, हाँ, बैठा और कुटुंब परिवार, मामोसा बरजे सिद्धां ने, देवे घणा ओळबा, बरजे सिंगारा बहन। अरे। बार बुधवार बीरा एवड़ मत टोरो और काळी नाडी गोळ मत घाल। कुटुंब परिवार हगळाई मना करे। बाबूदास सिद्ध के माँ मना करो मती ना, और मना करिया रेवां ही कोनी। हाँ। अर एकला हां कोनी, म्हारा सागे रा गिवाळ है जिका हगळा हाथे है। हाँ सा। तो पहली बड़ो प्रेम होतो, क्योंकि पहली मकान कच्चा बाकी आदमी माया पक्का। हाँ। मकान ज कच्चा बाकी आदमी पक्का। हमें मकान पक्का पण आदमी कच्चा। अठे की केवे है, आगे रोड चढ़तो के भेड़ा बैठी कोनी है बात में। हाँ। इतनी ज बात। कवे, कवे, माने कवे। तो बी जगह हाँ। बाबूदास सिद्ध संगली साथीरा ने हेलो करे। अरे। और किसी प्रकार री आटे री 10 दिन निवड़े नहीं। पुरानी टेम घट्टी रो आटो होया करतो, हाथ आली घट्टी रो, पत्थर आली। हाँ। काई देखो आटो पिसावे, किसी प्रकार संगली साथीरा ने हेलो करे, काई काळी नाडी एवड़ टोरने री बातां करे, काई बातां बण जावे। बण जावे। अरे पोर रे तो झरके सीधी, अरे हेलो हेलो करियो करियो। अरे दादा घर घर गतियां मांडा रे। अरे हाँ, पोर झांझर कर सीधे हेलो रे करियो। अरे, अरे घर घर गतियां मांडा रे। अरे आटे रे भरो बीरा भात रे। अरे पाणी रे मसकत लोट रे। अरे पाणी रे मसकत साथ रे। अरे दुगड़े में थोड़ो बैरा बीमणो रे दादा। अरे कुल में रे अमर थारो नाम रे। अरे ओछी रे उमर में थोड़ो। गोमुदा सिद्ध महाराज की जय हो। अब केवे, हाँ। पौ रे जोंधर के सिद्ध हेलो करियो और घर घर घटिया मंडा। अरे। आटो अनी जको घटिया हाथ आली रो पीस्योड़ो मिलिया करतो। हाँ। एकदम शुद्ध आटो होतो। अरे। बूढ़ के माता बहनों इनी जिकी बखावटे आडियो तारो उगतो नी। हाँ। जण उठती। आ रे घड़ी है नोण होतो। अरे। और 4 बजे बखावट हो जा तो घटी मांड लेते। सूरज किरण काढती जिते 10 हेर आटो पीस पणो और सार राख देती। हाँ। हमें आटो है नी जिको रेडीमेड 10 किलो वाली थैली ठाई साइकिल आगे टांगी चाल म्हारा बा। हाँ, पैकिंग आवे सब। रेडीमेड आटो वापर गयो। रेडीमेड। बाबूदास जी सगळी साथीड़ां ने कह्यो, भाई, आपां रे आटे रो व्यवस्था करनी है। हाँ। और 10 दिन काली नाडी हाल रावां एवड़ है, जिको होरो रही, और नाडी रे मांयने पीवणो पाणी है, धोरा में हरियो घास। घास। हाँ। अब सरना पहली काल कसम होतो रे इता हमाचार बावड़ दे देता नी, जण राजी करड़ा होता। अरे। हगळा गिंवाळ राजी होया। और बड़ा कोड हूँ हगळा भेळा हुए और कांई पीळे परभात रे टेम रे मांयने कांई एवड़ काली नाडी खान टोरे। हाँ। इसी प्रकार रा गिंवाळ है जिका धोरा धोरा बेवे है, कांई पड़ाले रे मांयने एवड़ चरतो बेवे। हाँ। चरतो चुगतो एवड़ तो कांई है जिको काली नाडी पहुंचे है, किसी प्रकार कवि कल्पना करे है, कांई राम सभा सुणे और कांई बातां बण जावे। बण जावे। हाँ। अरे पीळे रे परभात सिद्ध, अरे एवड़ एवड़ टोरिया। यो तार दी। अरे धोरा धोरा बया कान गिंवाळ। अरे पौ रे जोंधर कर सिद्ध हेलो रे करियो। दादा घर घर घटिया मांडा रे। अरे चरता चुगता एवड़ पोंचिया रे दादा। अरे गोरा रे दिया रे नाडी पाड़। अरे जुगड़ में थोड़ो भाई रे दीवणो रे। अरे जुगड़ में थोड़ो रे बैठा, जीवनो रे दादा, जीवनो रे थारो। अरे कुल में धंधो नाम दिनो। अरे ओछी रे उम्र में थोड़ो जीवनो। बोलो बाबूदास सिद्ध महाराज की जय हो। पीळे परभात सिद्ध एवड़ टोरिया अर धोरा धोरा बया कान गिंवाळ। हस। चरता चुगता एवड़ पोंचिया जण डेरा दीना नाडी री पाड़। बाबूता सिद्ध और सगळी साथीड़ा एवड़ उछेरियो, बखावटे री टेम, पीळे परभात रो टेम। हस। ब्रह्म मुहूर्त रे मांयने एवड़ काली नाडी कानी टोरिया, सगळी साथीड़ा ने भोळावण दे पणा एवड़ टोरावे है। अरे। और बाबूता सिद्ध मना करने रे माथे काली नाडी एवड़ टोरिया नी तो कुटुंब परिवार हगळा ही उदास हो गया। हाँ। भाई पहलड़ा केवता भाई मना करने रे ऊपर कर गांवतरो नहीं करना नहीं चाहिए। करना चाहिए। जद बाबूता सिद्ध सगळी साथीड़ा ने कह्यो, बोले थे एवड़ टोरो, हूँ थोड़ो भायां कने परिवार वाळा कने हथाई करियूं, कांई ठा पाछा आवां के ना आवां। हाँ। तो कांई देखो, पहली टेम में प्रेम भाव होया करतो। हाँ। बाबूता सिद्ध सगळी साथीड़ा कुटुंब परिवार सगळा ने भेळा करे, कांई रंगरिया जाजम ढाळे, किसी प्रकार रो अमल कटोरा घाळे। अरे। कांई देखो, भाई भतीजा रे भेळा बैठ पणा कह रे भाई, कई सुणी है जिके ने माफ करिया, और कोई भूली चुकी है जिके ने माफ करिया। हस। और कांई ठा पाछा नाडी हूँ पाछा आवां के ना आवां, कांई बाबूता सिद्ध देखो परिवार भायां रे बिचे बैठे और किसी प्रकार देखो बा पुराणी टेम आली अवड़ जवड़ री मनवार करे, कांई अमलां रा डोढा मनवार होयर कांई बातां बण जावे। बण जावे। अरे एवड़ उछेर सीधी, हे जाजम बिछाई बिछाई रे। अरे दादा रंगड़ री जाजम रे डाल। अरे एवड़ उछेर सीधी जाजम बिछाई। अरे रंगड़ री जाजम डाल रे। अरे बाई रे भतीजां ने भेळा रे करिया। दादा अमल कटोर में घाल रे। अरे बाई रे भतीजां ने भेळा करिया। दादा अमल कटोर में घाल रे। अरे आटे रा भर लो वीरा भाखरा रे। यो भाई यो। अरे गैया रे ऊपर बीरा, अरे गैया फिरे रे दादा रे, गैया फिरे ओए। दादा अवड़ जवड़ मनवार रे। अरे चुगड़ में थोड़ो भाई जीमणो रे दादा। अरे कुल में रे अमर थारो नाम रे। अरे चुगड़ में थोड़ो भाई जीमणो। बोलो बाबू दास महाराज की जय हो। बढ़िया नाडी रे श्याम की जय हो। अब सज में कवि लिखे, हाँ। एवड़ उछेर सिद्ध जाजम बिछाई, रे। रंग री जाजम ढाळ। हाँ। भाई भतीजा ने भेळा करिया जद अमल कटोरा घाळ। घाळ। कुटुंब परिवार हगळा ने भेळा करिया। हाँ। कहो, बड़ा कोई कई सुणिये तो माफ करिया। रे। अर काली नाडी रो गांवतरो है। हाँ। कुटुंब हरि परिवार हगळा मना करे। अरे। अर पाछा काई ठा आवां कि नहीं आवां। हाँ। आज बैठ बणा थोड़ी मन री हथाई कर लवां। हाँ। भाई भतीजा ने भेळा करिया अमल कटोरा घाळ। अरे। डळिया ऊपर डळिया फिरे जद ओड़ जोड़ मनवार। हाँ। जुग में थोड़ो जीवणो रे दादा थारो कुळ में अमर नाम। अब कुटुंब परिवार हगळा बैठा। हाँ। आछी मन री बात करी। एवड़ है जको आधेड़े पहुंचे रे बबूता सिद्ध। हाँ। कुटुंब परिवार हगळा लाऊं आखरी रा जमारड़ा करे, जय माता जी री राम राम सा करे, केयो भाईड़ा, जावां अर काली नाडी काई ठा भगवान भला भली करियो तो पाछा आवांला। रे। अर नहीं जणा आज रा जमारड़ा हमें म्हारे हिसाब हूँ लास्ट लाई। मान्या। मान्या। हाँ। अब सजना बबूता सिद्ध और संगली साथीड़ा काली नाडी पहुंचे, चिलको मिलको दिन होतो, तो नाडी रे पड़ाले रे मांयने एवड़ ने बैठाणियो, आछो हरियो चरोड़ो होतो। हाँ। अर नाडी री पाळ ऊपर गिंवाळिया आपरा डेरा लाया। अरे। और डेरा देपणा और बबूता सिद्ध कहो, भाई देखो, आपरे टेम हूँ दुवारी करो। उठो म्हारा सायणा करो दुवारी रे, बबूतो रंधावे गुडली खीर। तो एवड़ा और खीर ही तकड़ी होवे भला। हाँ, घेटा टसकण। हाँ, गुडली खीर गळेटण। अरे। अर बा खीर रो मिठास अलग है। हाँ। पुराणिया गिंवाळ शुद्ध भाषा बोलता नी, जब बिन घेटा टकसण कहता। हाँ। हणा लगे नी, भाई ने पूछो, देखण घेटा टकसण कहने के। ठा ई कोनी। अरे, बा खीर बणावे अर बड़ा प्रेम हूँ गिंवाळ और बबूता सिद्ध सगळा नाडी रे ऊपर पाळे माथे बैठा बैठा बड़ा प्रेम और भाव जीमे। हाँ। जीम पणार ऊजली तो धोळा होता काळी नाडी आला। अरे। अर ऊजली रात होती चांदणी। हाँ। अर भभूता सिद्ध बैठा बैठा कहो, भाई देखो, आज आपां इत्ता भेळा होया। हाँ। काल रे कांई ठा, एक पग उठावां दूसरे री आस कोनी। आस कोनी। हाँ। आस करे कल की, पता नहीं है पल का। हाँ। आदमी ठा कईं कोनी, एक पग उठावे, दूसरो हो सके लारे उठे के ना उठे। हाँ। अरे एड़ा घणा ही चांस होवे। अरे। दिन रा आथणा बांने हंसता देख्या जिका दिनूंगे रोवता देख्या। देख्या, एड़ी आ भगवान की कुदरत है। हाँ। तो बीजा का भभूता सिद्ध कहे, देखो बेलियां, दिनूंगे कांई ठा रेवां के ना रेवां दुनिया रे मायने। हाँ। बाकी आज एक मन री बात थाने कह दूं। अच्छा। तो कबड्डी पाळे रो खेल है नी। हाँ। वो अपणे मारवाड़ राजस्थान रो है। हाँ। और कबड्डी पाळो रम गया, बूढ़िया बडेरा आदमी, हमें कबड्डी रो खाली नाम है। नाम रियो। बाकी कबड्डी रमण आला रिया कोनी। रिया कोनी। कबड्डी पाळो बे ई रमिया जिका मां रे आंचळ रो दूध चूंगोड़ा। हाँ। हमें दूध है नी जको हॉस्पिटल मायने बींटली आलो मिले। हाँ, बोतल पिए। अरे, डॉक्टर कहे, बच्चे ने चिकनास देणो कोनी है, निमोनिया हो जावेला। हाँ। तो दूध लावे 35 बार फिल्टर होयोड़ो, भळे चिकनास रो नाम ही कोनी। पाणी हरीको। बी बेटा हूँ कबड्डी पाळो को रमीजे नी। काऊं रमीजे? मां माखी बैठ गई, उडा ले बेटा के रो, दो है के रो थारे बाप ने, थां ऊं तो को नी। हाँ, उड़े नी। तो बी जगह कांई देखो भभूता सिद्ध संगली साथीड़ा ने हेलो करे, कांई कबड्डी पाळे रो खेल बी काळी नाडी आला धोरां रे मांयने आखरी मांडे। हाँ। इसी प्रकार प्रेम और भाव रमे। अरे। वो तो प्रेम भाव। जिका कबड्डी पाळो रम लेता, जे 19-20 कोई बात होती तो बी पाळे री टच माथे बठी भस्म कर देता बात ने। हाँ। हमें तो कबड्डी पाळो रम जाओ तो कांई बातां करो थे। पूछो ही मत। अरे, आ बारे देख लूं तने। हाँ। आ थारती बारे देख लूं। आ कहाणी होए आजकल। लेकिन पहलड़ा जे भाई देखो, वो कबड्डी पाळे रो खेल ही एड़ो ही होए। हाँ। रमता जिका प्रेम और भाव रमता, जे काल ने कोनी, हाथों जी कोई 19-20 बात हो जावती ने बी पाळे री टच माथे बठी खत्म कर देता। अर कहता भाई हमें आपां ई बात रो थे गौर ना करिया ना, अरे वास्तव में को करता नी। हाँ। अरे हमें तो गिणे गांठ बांध ले। होळिया रो बैर बंध्योड़ो पाछो होळिया ताई काढ र बतावे। अरे। अरे, तो कांई देखो भभूता सिद्ध और संगली साथीड़ा, कबड्डी पाळो रमे है, किसी प्रकार कवि कल्पना करे और कांई बातां बण जावे। बण जावे। अरे उठो म्हारा साइना, अरे मांडो रे कबड्डी, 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 कबड्डी। अरे भभूत ने कबड्डी रो कोड रे। अरे उठो म्हारा साइना रे मांडो कबड्डी। अरे भभूत ने कबड्डी रो कोड रे। अरे अगुणा थुना पाळा मांडो अरे सदा। अरे खेलिया रे साइना रे यो। अरे अगुणा थुना पाळा मांडिया रे सदा। उतरसी। सगळी साथियां के बेलिया। हस। आज इता भेळा होया। हस। अरे बचपन रा साथिया। अरे। काळी नाडी रा ऊजळा धोरा है, ऊजळी या रात है। हाँ। उठो म्हारा सायणा, मांडो कबड्डी रे बबूते ने कबड्डी रो कोड। कोड। अगुणा आथूणा पाणा मांडिया, सिद्ध खेल्या सायणा रे साथ। पूरी रात कबड्डी पाळो रमिया, हाणाल दई बखावटे री बेळा हुई। हस। अर बबूता सिर सगळी साथीदार के बेलिया, दिनूं एवड़ला रे उछरणो है। अच्छा। इण वास्ते थोड़ी थोड़ी नींद लेला। अरे। तो किसी प्रकार से ना रमता खेलता काळी नाडी रे पाड़े ऊपर जार सूता। हस। एड़े छेड़े गिंवाळ। अरे। बिच रे मांयने बबूता सिद्ध। हस। और अठीने देखो काळी नाडी रे लारले पासे जूनी जाळ होया करती। हस। कांई देखो बो जूनी जाळ में चोर नाग निकळे है। अरे। और किसी प्रकार देखो बे मां रा बचन निरंजन नाथ बाबे ने केवड़ा। हाँ। बड़े बबूता सिद्ध ने वो पेणो, नाग छाती माथे बैठपणो और पिए है। अरे। इसी प्रकार देखो सुख भरी नींद रे मांयने सूता ने कांई पेणो पी जावे, कांई देखो बबूता सिद्ध। हस। पेणो पिए जण कांई देखो जाओ तो पूंछ रो बटीड़ देवे, कांई बबूता सिद्ध री नींद खुले। हस। इसी प्रकार रो वो पेणे नाग ने देखे और कांई बातां बण जावे। बण जावे। अरे रमता खेलता कंवारी, कंवारी, हे पोडिया रे बबूता, हे पोडिया रे। अरे दादा नैणा मांयने घुळे गिरे नींद वो। अरे रमता खेलता कंवर पोडिया रे। अरे जूनी जाळा सूं सरपो, अरे नीसर्यो रे दादा रे, नीसर्यो रे रे। अरे करियो बबूते रो विनाश रे। अरे जुगड़े में थोड़ो भाई जीवणो रे दादा। अरे हाँ, कुळ में रे अमर थारो नाम वो। अरे ओछी रे उमर में थोड़ो जीवणो रे। बोलो बबूता सिद्ध महाराज की जय हो। कळिया नाडी रे श्याम की जय हो। अब जिकी टेम रे मांयने हस। रमता खेलता कंवर पोडिया, नैणा में घुळी बैरण नींद। एड़े छेड़े गिंवाळ सूता। हस। बीच रे मांयने बबूता सिद्ध सूता। हस। अठीने जूनी जाळ में चोर नाग निकळ। हाँ। छाती माथे बैठ। अरे। और सांसा गिण। हस। और जावतो पूंछ रो बटीड़ दीनो, बी टेम रे मांयने बबूता सिद्ध री आंख खुली। हस। और चोर नाग देख्यो और मन में विचार करियो, ले भाई। हाँ। पेणो पी गयो है। अरे। और सूरज री किरण पड़ेला तो अपरो शरीर है जिको रेवेला कोनी। रेवे कोनी, क्यांकि एड़ा धरती माथे नुगरा नाग होया सदा पिए पेणो, सूरज उग्या पछे नहीं हुवे जीणो। अरे। खावे पदम हिरकंदे नहीं एक ही कदम। कदम खावे डूंगी, किती बजावे जोगी पुंगी पुंगी। पुंगी। हस। तो पेणो पिए बी टेम में बबूता सिद्ध री नींद खुले। अरे। और बबूता सिद्ध दादे मन में विचार करियो, ले भाई पेणो तो पी गयो है। हस। पण म्हारा ए गिंवाळ है हागे आला। हाँ। ए सूता जिकां ने उठाण पणार भोळावण तो दे दां। दे दां। अरे। तो कांई बबूता सिद्ध हस। आपरा गिंवाळ हूता जिकां ने हेलो करे। हस। कांई बीत्योड़ी बात बतावे और कांई बातां बण जावे। बण जावे। अरे उठो म्हारा सायणा, अरे कर लेवो चानणो रे बीरा, रे बीरा, रे बीरा। अरे देखो कनी दुश्मी रो घाव रे। अरे उठो म्हारा सायणा रे, कर लो चानणो। रेसण वाळो दाद रे। अरे गाव नहीं दीखे सिद्ध रे, खोबो नहीं दीखे। हीरा कर गयो मांयलो री मार रे। अरे गाव नहीं दीखे सिद्ध रे, खोबो नहीं दीखे। दादा कर गयो, अरे कर गयो मांयलो री मार। अरे टुकड़े में थोड़ो भाई जीवणो रे। ये बच्चों। अरे टुकड़े में थोड़ो भाई, अरे जीवणो रे दादा रे जीवणो। अरे कुळ में रे वेग्यो अमर नाम रे। अरे ओछी रे उमर में थोड़ो जीवणो रे। बोलो बाबूदास सिद्ध की जय हो। जिकी टेम मांयने सरणा केवे। हाँ। संगली साथी रा सूता जिका ने उठाणिया। अरे। बाबूदास सिद्ध मन में विचार करियो, बगावड़ो हो गयो है। हाँ। और थोड़ी देर सूरज भगवान उदय होय जण आपां रो तो शरीर रहे कोनी। हाँ सा। ईं वास्ते उठो म्हारा सायणा, करो चांदणो, देखो दुश्मी रो घाव। घाव। घाव नहीं दिखे सिद्धां रे, घोबो नहीं दिखे रे, कर गयो मांयली मार। मार। जुग में थोड़ो जीवणो दादा, थारो कुळ में अमर नाम। अब जिकी टेम रे मांयने सरणा बाबूदास सिद्ध हाँ। संगली साथी रा ने हेलो करिया। हाँ। और संगली साथी रा उठ पणा चांदणो करियो, देखियो ना तो कठी डंक लागोड़ो, ना कठी घाव बेवड़ो। हाँ। गिवाळिया कह्यो, कंवर सा, रात है तो कबड्डी पाळे रे मांयने बट काढियो। हाँ। और हमें थोड़ी घणी कई नींद लेवण लागा जण थे उठाण बैठा कर दिया के पेणो पी गयो। अरे। ना तो थारे घाव लागोड़ो है, ना कोई डंक है। हाँ। बाबूदास सिद्ध कह्यो रे, ना तो बीरो डंक है, ना बीरो घाव है। वो पेणो है, छाती माथे बैठ पणो और पिए है, सांसा गिणे। हाँ। जाओ तो पूछ लो, बठी दीनो है, मैं छाती हूँ उतरते नीचो देखियो है। अरे। मने पेणो नाख पी गयो है, म्हारो शरीर है जिको सूरज किरण काढेला, रे नहीं ला। हाँ। तो हूँ थाने भोळावण देर जाऊं जिका हमाचार म्हारे घरे भोगता कर दिया। हाँ। और हमें थे आखरी म्हारा ए जवानड़ा मान दिया। और बिल जरूर ओ समाचार म्हारे घरे दे दिया। पहुंचतो करनो है। हाँ। तो काई देखो, बाबूदास सिद्ध संगली साथी ने भोळावण देवे। हाँ। और काई देखो, बाबूदास सिद्ध अठीने सूरज भगवान उदय हुए, काई सूरज री किरण पड़े, किसी प्रकार रो दादो काली नाडी ऊपर शरीर छोड़े, और काई खेमदास जी कामड़ा दादे री कथा गावे, काई बातां बण जावे। बण जावे। अरे कळिया रे नाडी ऊपरी, हे दीजो रे समाधि बीरा। अरे मती दिया देह ने दाग रे। अरे कळिया नाडी ऊपर दीजो समाधि। अरे मत दीजो देह ने दाग रे दादा दाग। अरे हाँ, पीढ़ी रे पीढ़ी सुध पुरुष जलमसी। बेटा बाप रा बचन निभाज रे। अरे पीढ़ी रे पीढ़ी सिद्ध पुरुष जलमसी। ये तो बाप रा, अरे जोगी रा बचन निभाज रे। अरे एरू रो पियोड़ो नाडी आवसी रे दादा। अरे वेंकट एरू वालो गाम रे। अरे खेमदास कामड़ जस गावे दादा। अरे भगवरी लजिया राख। बोलो भभूतास सिद्ध महाराज की जय हो। कालिया नाडी रे श्याम की जय हो। जदे खेमदास जी दादे री आ महिमा बणाई है। हाँ। और भभूतास सिद्ध संगली साथीड़ां ने उठाण पणान भोळावण दियो है कि कालिया नाडी ऊपर दीजो समाधि। हाँ। म्हारो शरीर है, सूरज किरण पड़ेला तो रेवे नहीं ला। इर वास्ते और म्हारो शरीर अग्नि रो दाग मती करिया ने समाधि लगाया। हाँ। जको थारे सोलंकियां रे मायने पीढ़ी पीढ़ी रे मायने सिद्धि पुरुष रो अवतार वेला। अब सदा गिवाळ होता भोळा। हाँ। तार जल दई। हाँ। हांफळ गया। अर भभूतास सिद्ध आखरी जमारड़ा करिया नी जण सगळाई झरा झरा रोण लाग गया। हाँ। नाठा भागा आपणा घरे समाचार दीना। अरे। कि भाई भभूतास सिद्ध ने ये ऐसा पैणो नाख पियो है। हाँ। और सूरज री किरण काढ़ी है, भभूतास सिद्ध महाराज नाडी ऊपर देवलोक हो गया है। अब सरना सोलंकी परिवार कह्यो भाई अग्नि रो वंश है, अग्नि में उपज्योड़ा। हाँ। और अग्नि में पाछा समावांला। अरे। अग्नि रो दाग करियो नी जणो पीढ़ी पीढ़ी री आडी टग आगी। हाँ। और चौथी पीढ़ी रे मायने जावता नखत बना री चेतना हुई है। हुई है। हाँ। तो भभूतास सिद्ध दादे रो जलम तो है विक्रम संवत 1911 भादवा सुदी अणचौदस। हाँ। और भभूतास सिद्ध शरीर छोड़ियो है संवत 1929। हाँ। भादवे रो महीनो, आ चांदनी सातम। अरे। आ दादे री मोटी थरपना करोड़ी। हाँ। चांदनी सातम रे दिन दादे रो मेळो वे, छठ री रात दादे री जोत जगावे। हाँ। सातम री आधी रात ताई भगत रेवे, पछे कोई नी रेला, क्योंकि काली नाडी ऊपर पैणे नाग रो पोरो आवे। हाँ। कई बूढ़िया आदमी मानता कोनी, जिद कर रहे, दिनों के चार जणा उठार लाया, पकड़ के पैर नाले बैठे ही रहे। हाँ। एड़ो दादे रो चमत्कारिक है कि, अरे, सातम रे दिन दिन रेवे, आधी रात ढळे जिको। हाँ। आधी रात रे बाद रे मायने सदना बड़े पैणे नाग रो पोरो आ जावे। हाँ। आधी रात पहली भगत है जका आपरे ठौड़ ठिकाणे लाग जावे। हाँ। जद के कालिया नाडी ऊपर दीजो समाधि, मत दिया देह ने दाग। हाँ। पीढ़ी पीढ़ी में सिद्ध पुरुष जलमसी, थे बाबे रा वचन निभाय। एरू रो पियोड़ो नाडी आवसी रे, नहीं चढ़े बिष रो घाव। खेमदास कामड़ जस गावे, दादा राखी भगवे री लाज। लाज। हे दादा, ओ भगवो भेख है। हाँ। अर ई भगवे भेख री लाज राखिया, ई भगवे भेख री टेक राखिया। हाँ। जको थारी दुनिया रे मायने दिनों दिन महिमा बढ़ेला और दुनिया है जिकी थाने ध्यावेला। दूर दूर रा भगत है जिका ई नाडी आवेला। हाँ। रोवता आवेला, हसता पाछा नाडी हूँ जावेला। तो एड़ो भभूतास सिद्ध जी महाराज रो सजना अवतार ओड़ो है, भगवान रे रूप रे मायने ओड़ो है। और वास्तव रे मायने द्वारका रो नाथ है, माने जिके लिए एकदम साक्षात देव है। हाँ। भले आधी रात री टेम रे मायने बैठा घरे हेलो करिया, बाकी बिल जरूर हाजिर होवेला। हाँ। 25 वर्ष रो बेटो है जो उत्तर देला, लेकिन दादो उत्तर नहीं देला। अच्छा। सगळे तन मनो जयकार लगाए, बोलिए भभूतास सिद्ध महाराज की जय हो। कालिया नाडी रे श्याम की जय हो। जय हो, जय हो। एड़ा भभूतास सिद्ध महाराज एक सिद्धि पुरुष देवता प्रगटिया है। और आज आ रिकॉर्डिंग भोमासर गांव री हुड्डा री ढाणिया पूनाराम जी हुड्डा जी कर घरे आज नखत बना री आ जोत हुई है। दादे री जन्म कथा गुरु कृपा साउंड में मिलेला। और यूट्यूब चैनल लाइक करोला तो गुरु कृपा डीजे साउंड सेंड करो। अरे, और जगह जगह भगतां दादे री कथा हुणी है।